जय राम भाई, जय राम। कहाँ गे रेहेस भाई? पंथी देखे गे रेहेस भाई? तोला गाँव जाबो कहिके कहे रहेंव भाई, नवा नवा कपड़ा पहिन के आबे कहे रहेंव। त गाँव जाबो नहीं भाई? ले चल, चल, ठीक हे, चलबो। ज्यादा बात नहीं करना। अच्छा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। अरे। तेरे कहे कुल्लू पट्ठा घुघुआ के नाती। बात करता है बेटा। चलो संगवारी हो, हमर घर बाबूजी कहात रहिस हे कि शादी करना हे करके। शादी करे बर तो करहूँ संगवारी हो, मगर लड़की पता तो नहीं करे हों। हाँ, मगर एक बात अउ बोलिस हे कि तोर कका से मिल लेबे करके, तो चलना चाहिए ओकरे पास। पूछ लेगा, ओ पूछ लेगा, पूछ लेगा, ओ पूछ लेगा, पूछ लेगा, ओ पूछ लेगा, पूछ लेगा, ओ पूछ लेगा। कका हवस कका? अरे बेटा ईश्वर। पाँव परत। अरे खुश रहो, खुश रहो। कैसे बेटा, कैसे टाइप के आना होइस? अरे तोर का काम लेके आए रहेंव गा। काम लेके? अरे का काम हे गा? हमर घर बाबू कहीं कहे रिहिस का गा? अच्छा, भैया सुदर्शन ला कथस? अरे कहे रिहिस गा कि भाई बीरेन, अरे तोर भतीजा बर लड़की उड़की पता कर रहे अइसे कहिके। हाँ। त लड़की पता करबे कि कहे रिहिस कहे बर, त पता करे बर करे हूँ। हाँ। हाँ, पता करे हों, तो जाना हे का बेटा? हाँ। तो कब चलबो? अब मैं कहत रहेंव, आज खाली होबे ते आजे चल देथन गा। अइसे तो मैं खाली हूँ, अब जाए बर चल देबो, लेकिन मैं कहत रहेंव बेटा, हाँ। अब मैं ह तो खैर अब तोर कका बाप के समान हो गए हूँ। हाँ। तो तोर एक आध झन कोई संगवारी धर लेते कहत रहेंव। अब का हर बात त मगर बोल नहीं सकस ना। हाँ। अरे कुछ कहीं बात ला बोलना हे तो एक आध झन संगवारी के जरूरत पड़थे। तो एक आध झन संगी संगवारी हे तोर? हाँ, हाबे। कोन हे? अमित ना, चल, बुलात ना ओला। बुला ले, बुला ले, बुला ले। चल ठीक। ए अमित, ए अमित। जय राम भाई, जय राम। कहाँ गे रेहेस भाई? पंथी देखे गे रेहेस भाई? तोला गाँव जाबो कहिके कहे रहेंव भाई, नवा नवा कपड़ा पहिन के आबे कहे रहेंव। त गाँव जाबो नहीं भाई? ले चल, चल, ठीक हे, चलबो। अरे खुश रहो, खुश रहो, खुश रहो बाबू। तो ये हरे का तोर संगवारी? हाँ, हाँ। अच्छा, चलबो? हाँ। अच्छा, चल बाबू। चल। जागे जागे सुतहूँ अउ सुते राम, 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 राम। छाती पीरा हो जाही दाई। ले देखा जा, मैं गांव वाले मन ला मैं बारंबार कहे रहेंव, मैं रखवारी करे बर करहूँ दादा, फेर गोल्लर भर मत ढीलना कहिके। यहाँ त बाँच गेंव त बाँच गेंव दाई, बड़ जन करिया रंग के गोल्लर ऊपर झपा गेंव। ओकर सींग में बोड्डी डिंग डिंग, तभी राम नाम सत्य हो जातिस मोर। अरे ईश्वर, कस रे हमर रास्ता में चलत रहेन, कामे झपा गेन, हमला समझ नहीं आइस यार। या, ए रोगहा मन ला मैं गोल्लर होही कहत रहेंव, एमन तो तीनों तीनों नौ छठा बछवा बरोबर दिखथे। ए, हमर गांव म आके हमला धक्का मारबे, हमर गांव म हमर चलथे, लइका से लेकर सियान तक डरथे। अच्छा। दाजी। कस रे? हाँ? तोर आँखी कान नइ दिखे? दिखत तभे तो रेंगत हन। अरे, यहाँ जवान आदमी ल तेहा धक्का मारत रेंगत हस। ए, हमर गाँव। अच्छा। हमर रोड। अच्छा। हम जेती पाबो तेती रेंगबो। ते कोन होथस बोलइया? अच्छा। हाँ। तोर गाँव में मतलब, हाँ। जेती पाबे तेती रेंगबे? हाव जी। अरे भैया, तोला रेंगना हे तोर साइड में रेंगबे। ज्यादा बात नहीं करना। अच्छा। ए, चोर कहत रहे बेटा, इही मन हरे चोर। हाँ, करिया जैकेट पहिरे हे, यही है लइका चोर। अभी पता चलेगा इन लोग को। कहाँ रहो तुमन? कहाँ रहो? अच्छा, हाँ। हमन ला पूछत हस? हाँ। अरे हमन भाठा गाँव रथन। भाठा गाँव? भाठा गाँव बी। अच्छा, त इहाँ फुग्गा बेचे ला रहे हस का? अरे, तोला कइसे मैं फुग्गा बेचइया बरोबर दिखथों रे? अउ ये तो मोला अंडा छीले वाला बरोबर दिखत हे। हैं? ज्यादा बात नहीं करना। अच्छा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। अरे। तेरे कहे कुल्लू पट्ठा घुघुआ के नाती। अरे। बात करता है बेटा। ईश्वर। हाँ? आज बेटा। हाँ काका। ये गांव के कोतवाल होके कथे रे। हाँ। अब ये गांव के कोतवाल हे, मतलब गांव के सरी हाल चाल ला मालूम हे। हाँ। अउ हमला एकरे असन आदमी के घलोक जरूरत रहिस हे। हाँ। अरे भैया, गांव के हाल चाल ला जानथे। एक तो रखवार, अउ नहीं तो फेर कोतवाल। हाँ। त कोतवाल ला सरी चीज मालूम होही, अउ जे काम से हम निकले हन, ओ काम ह तो एकरे से बनही रे। हाँ काका। एक काम करथन, ओला बला लेथन। हाँ। अरे ये भैया। ओए। अरे, हमर से भोरहा होगे गा। हाँ। हमर से गलती होगे। हाँ। ते गांव के कोतवाल हस गा? नहीं, हम चोर हों, चोर। तो ये वर्दी हे, नहीं दिखत हे? अरे नहीं भैया। हाँ। अरे मैं पूछत रहेंव गा। हाँ। अब हमन एक ठन काम लेके आए रहेन। अच्छा। अब वो काम लेके आ हन, हाँ। ते ह तोरे असन असन बने रहतिस रे भाई। हाँ, का काम हे तेला बता सगा। अरे हम तो बड़े बड़े काम मन हन जी, का काम हे तेला बता। अब हमन हा अइसे निकले बर ना, लइका देखे बर निकले हन। लइका? हमर गांव में लइका भर नहीं हे दाऊ जी, लइका भर नहीं हे सगा। अच्छा। नहीं हे। ये कइसे उटपुटांग बात करथे कथों? नहीं हे दाऊ। अरे ए बाबू, एला समझा तो जी, लइका देखे बर आहन तेला बता तो बने। या। आय? या। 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 एकर तो साले पूरा फ्यूजे उड़ गे गा। का कर, अइसे चटक मटक रेंग के डब्बा धर के परिया म जाही। तर। अच्छा, ए। लक, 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 लक। अच्छा, हाँ। अच्छा, मैं जान रहे हूँ, टुरा पहिर ओढ़ के, अइसे अंगूठी वंगूठी पहिन के, अइसे बाजा बजाथे डफड़ा, आस पर का, दादा गिरना, गिरना, दादा गिरना। अरे, का कथे ते मोला एक समझ नहीं आय सियान। अरे भैया, हाँ। ते ओकर बात ला नहीं समझ पात हस। हाँ, हाँ। अरे वो कहाथे, हाँ, हाँ। कि हमन हा लइका देखे बर आ हन कहिके। लइका? लइका देखे बर। हमर गांव लइका भर नहीं हे दाऊ जी, गाँव। अरे भैया, ये कइसे बात करथे कथों? नहीं हे। अरे ये आव सोरर में, हाँ। ओ सिन्हा भैया नहीं गा? हाँ। टेंट माइक वाले गा? माइक वाले। बाइक वाले भैया। हाँ। ओ कहात रहिस हे कि हमर यहाँ लइका हे अइसे कहिके। तब उही पाय के हम लइका खोजे बर आए रहेन भाई। अरे वो नहीं जाने यार, हमर गांव के हम सियान, काकर घर के ठन सेरी, काकर घर के ठन पठरू, हम सब जानथन ददा, लइका भर नहीं हे दाऊ जी। अच्छा, त ये हा बात ला नहीं समझ पात हे। नहीं हे गा। अरे लड़की कथों गा, लड़की। हाँ, लड़की हमें नहीं यार, तब अइसने नहीं कहते थे जी। त यही बात ला बोलत हों गा। अरे हमर सियानी भाषा में, हाँ। लड़की देखई ला लइका देखई कथे। अच्छा, अच्छा, तुमन लड़की देखई आओ। लड़की देखे ला हन। तोरे बर हरे का जी? अरे नहीं रे भैया, मोर बर बिहाव हो गे। अरे। ये दे बाबू बर आय। अच्छा, अच्छा, ये छोकरा बर? ये लड़का बर। ते ये बता सियान, हाँ। ए टुरा जतिक बेर के आहे, हाँ। ततिक बेर के वो हलू हलू मोबाइल में चिपके हे। काकरो संग सेटिंग मेटिंग का ओकर? नहीं गा, नहीं गा। हाव जी, हम सियान होथन, हम सब जानथन। आजकल कोई ज्यादा कोंटा कंटी में बात करिस, समझ जा सेटिंग वाला हे, हाँ। कोई आधा घंटा ले उपराहा गोठियाइस, समझ जा। हाँ, यहू मन जानथे। हाँ। अरे बात वइसन नो हे गा कोतवाल। बात अइसे हे, हाँ। कि लइका हे बे ड्राइवर। अच्छा। हाँ। हाँ। एकर मालिक के फोन आय रहिस होही, हाँ। लकड़ी ल कहाँ खाली करना हे अउ कोन से लकड़ी ल कहाँ कोन से मिल में लेगना हे, इसीलिए। अच्छा, अच्छा। ओकरे से बात करत रहिस होही गा वो ह। चंदन के तस्करी करथस का रे? हैं? अच्छा। हाँ। ठीक हे, तो बिल्कुल तब कहत रहिस हे कि लड़की हवे अइसे कहिके, हाँ। त हमन कहत रहेन, हाँ, कि लड़की ला देखाय बर लेग जाते अइसे कहिके। अच्छा, तो ये बाबू बर हरे। ये बाबू बर। ले, फेर कोई संस्कार नहीं हे भगवान कसम, कोई व्यवहार नहीं टूरा कर। जतिक बर के आय, ततिक बर के चुपचाप भोकवा बरोबर खड़े हे। अरे ये बाबू, संस्कार नाम, अरे सियान के पाँव पल्लगी कर ले गा। ले तो, आजकल के ले पाँव। अरे ले रहन दे। यहाँ देख कोई पाँव परे के जगह नहीं, यहाँ देख रे पाँव पर, यहाँ। देखत हे? आजकल के लइका मन जतका पढ़त हे, वतका बोदा। यहाँ देख कोई पाँव परे के जगह हे, यहाँ देख, नहीं। तेकर ले खड़े खड़े मुड़िच के पर दे सब लइसे। दिन के दिन हमर संस्कृति अउ हमर सभ्यता नंदात जात हे। आजकल लइका मन जतका पढ़त हे, वतका बोदा, जतका पढ़त हे, वतका। हमर जमाना में रहा कइसे सियान, कोन ला जय राम करना हे, कोन ला जय जोहार करना हे, काकर कइसे पाँव पल्लगी परना हे। आजकल के लोग लइका ल देखथो, का जेकर के पहुँचे के पर दो अइसे रे। मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होता हे, मैं बता देथों। अरे ये बाबू, अरे त तहू ल बताय ल लागही जी। अरे तहू पाँव पल्लगी कर ले गा सियान के। आजकल के लोग लइका मन ल एक ठन बताय ल लागथे ले। पाँव पल्लगी कर ले। संग में आ। वाह रे माइकल जैक्सन के औलाद। एती आ, एती तेरे। एकर हुलिया ल देख, ओहो, पैंट के ऊपर में चड्डा, तोला खवाहूं बेटा मैं नड्डा। हुलिया ल देख तो, अब कस रे? ओहो, स्पाइडरमैन बन के घूमत हे रोगहा। त, शक्तिमान। ले तो, तोला छत ल ढाके हूं, तहन उड़बे करते उड़बे। अब कस रे, तोर बर बिहाव होय नहीं हो बेटा? हाँ? हो गे रे? अरे दादा रे, काकर किस्मत फूटे हे, तेला देख लेते हैं। अउ नोनी बाबू कइसे हे? दू झन। कतिक बड़ बड़ हे? एक जगह। यहाँ दे म खुश रहे। अच्छा। मर गे रे। हाँ। हाँ। ले तो मरबे त बाँचबे अब। दुनिया के मन हे, दुनिया मार हे, तेला बताथे। त यहाँ दे म खुश रहे, तेला बतात ले तो। वाह रे, कस रे? त एक जगह लइका अइसे मड़ियात बइठत हे। त सबके लोग लइका मन केहों केहों रोथे, त तोर लइका में, में। छेरी बोकरा बनाहत लोग लइका रे। तेरे ले रंग बिरंग के भगवान कसम सुई देखाइए। ए सियान। अच्छा, हाँ भैया। तो ये बाबू बर हरे। हाँ, इही बाबू बर हे। अच्छा, ठीक हे सियान। त मैं कहत रहेंव कि लड़की ल देखाय बर लेग जा रहिते कहिके। हाँ, लेगबो का, का पानी लेगबो। हाँ, हाँ। गाँव मा हे तो गाँव के बेटी माई, घर के बेटी माई। हे ना भाई? हे ना? पर बात अइसे सगा। कइसे? का हे, कोई लड़की देखे ला हे, हाँ। तेला उदुप ले घर में लेगब नहीं बने। अच्छा, यहू बात सही हे। कोन जनी घर बहरा हे, नहीं बहरा हे। टूरी के ददा घर में हे त नहीं हे, हाँ। टूरी नहाय खोरे हे त नहीं खोरे हे, हाँ। टूरी फेरन लवली चुप रहे त नहीं चुप रहे। नहीं, त कहूँ कहूँ डहर जाय, ओ टूरी मन के फेरन लवली भर मत चुके, माँ कसम। 5 रुपया के फेरन लवली, लेकिन भयंकर कमाल के चीज यार, वो करिया ल पानी कर देथे, अउ पानी ल दग दग ले पानी कर देथे। तो ये सब चीज हमला देखना पड़थे सियान। हाँ, हाँ। तो एक काम करो तुमन, कइसे? तुमन इही कर रहे रहा, हाँ। मैं एक कन घर डहर आरो लगा के आत हूँ। कोतवाल भैया, हाँ? मैं अइसे कहत रहेंव, हाँ? अब कहाँ बीच रस्ता म हमन खड़े रहिबो? हाँ। तेकर ले तोर पता लगा के आत ले, हाँ। तुँहर घर तेन कहत रहेंव। एक तो 40 रुपया, 50 रुपया किलो शक्कर हो गे। गांव भर इसने टूरी देखे आही, मोर घर में लेग लेग के चाहा पियाएंव, भगवान कसम इकर मन के नाम लेके मोर खेती खार बेचा जाही। नहीं बने दादा। बिल्कुल नहीं बने जी। वो होटल में पियो अउ पइसा कम धरे हो, कप प्लेट ला धो। ये कोतवाल भारी कंजूस हे, तइसे लागथे। तू हे गे जाबे का गे? अच्छा ले रे भाई, ते पता करके आ, हमन इही कर खड़े हन। हाँ। हमें घर उसे नहीं जाए, तू हमें बस चाय, चाय, हमें घर डिस्पोजल नहीं हे। जतका टूरी देखे तेकर तो चाय पी डारथे। ये दाऊ जी, ये दाऊ जी, अरे, कोई जगह गोठियार हे, का कर रहे थे? हाँ। वो तुँहर घर लड़की देखे ला हे जी। लड़की देखे ला हे? हाँ। कोन गाँव के रे? ओ निकल गे भाठागाँव बी। भाठागाँव? बी। अच्छा, बालोद जिला। बलौद जिला, बलौद जिला। बालोद जिला बोलथे ओला। हमन सियान मन बलौद कहि देथन। लड़का बने देखिस रे? लड़का तो एकदम टिप टॉप का। अइसे? एकदम सुंदर रूपास। अइसे? फेर एक नहीं, हाँ। मोला डींगहा टाइप के लगिस हे। अरे। अच्छा, ओकर समय कोई सियान हे? हाँ, सियान धर के आए हे। अच्छा। हाँ। ओकर सियान ला ते पूछबे। हाँ। कि लइका मन के भाई होथे। अच्छा। लड़का कतक पढ़े? हाँ, हाँ। लड़का के जमीन जायदाद हैसियत कतना हे? अच्छा। इतने ते पूछ के आ, बने बने होथे घर में लाबे, हाँ। एकर बिदा कर देबे। ये दादा, यहू एक झन मनखे हे। दुनिया के मन कथे, अरे सगा आय हे तेला कम से कम घर डहन ला ददा, जादा नहीं चाहा पानी पी लिही कथे। त ये उही डहन पूछ, अउ जमत ते टुरी धरा के बिदा करा दे। हमला का हे, पूछ देथन अभी। ए सगा, ए सगा। बुलात का गा? रहत बे। बुलात का गा? या। आजकल के लइका मन इतना उदुर बुचका, इतना उदुर बुचका। बुलात का गा? या। काकरो टुरी अकतात रे। तोला अतिक जल्दीबाजी रिहिस होही बेटा, ये कोई टुरी धर के उढ़रिया भाग जथे। ओ भोथरी वाले भगाहत तइसने। ओला ज्यादा बर्दाश्त नहीं होता, मैं बता देता हूँ। अरे बाबू, ते काबर बीच में बोलत होबे कथों? एक तो सियान बरोबर मोला सियान बना के लई डरे हस, अउ ते काबर बीच में बोलत होबे कथों? ले, ओ लइका जात हे सियान। हाँ, लइका जात हे, लइका बुद्धि। हाँ, लइका जात हे। जब तक बर बिहाव नहीं हो रहा तो लइका लइका च हे, लइका च हे। ए सियान, हाँ। तो ए लइका मन के भाई होथे? ये लइका मन ह? हाँ। एके भाई हे। वाह, तो जम गे। अरे जमा रे भैया, जमा, जमा। हम तो जमइया चल दिए। जमा, जमा। अउ रहत, रहत तो। हाँ। ए लइका कहाँ तक पढ़े हे? लइका ह? हाँ। लइका ह 10वीं पास हे। वाह, तो जम गे। जमा, जमा, जमा भैया। हम तो जमइया चल दी। अउ रहत, रहत तो। हाँ। ए लइका के जमीन जायदाद कतिक हे? अब अइसे जमीन जायदाद ल केहेस ना, हाँ। तो 10 एकड़ हे किसानी हे। वाह, त जमत हे। जमा भैया, जमा कोतवाल, जमा भैया। अरे जमा, जमा रे भैया। ए सियान, हाँ। एक कन ही करौ ले रहा, हाँ। मैं एक कन बता के आत हूँ सियान। अच्छा ले, बिल्कुल। ये दाऊ जी, ये दाऊ जी। अच्छा, पूछ। पूछ रहे हो। ये बता, लड़का मन के भाई होथे? लड़का मन? हाँ? लड़का एक के झन। एक के झन? हाँ। अरे वाह, जम गे। अरे, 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 मोला ज्यादा खुशी हो गे। ते मोला धर के चूम देबे। वो खुशी छलक गे ना। ड्यूटी भाई। ड्यूटी। लड़का एक झन हे। एक झन। जम जाही का रे? वो मैं पहले चले कहा। ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता, लड़का कहाँ तक पढ़े रे? लड़का चार क्लास के आगे। बाप रे। एक चौक चार। मतलब मोर कॉलेज के रथे। तीन और एक चार। मतलब लड़का एमए करत रे? लड़का एमए करत रे? नहीं गा। का जी? 10वीं जी। 10वीं। ए, काकर ज्यादा होही रे? त तोरे नोनी ला ज्यादा हे कहात हों। तोर नोनी ला ज्यादा हे, का होगा? खैर, पढ़ाई लिखाई कुछ हो जाथे। वो तो आजकल नोनी मन ज्यादा पढ़ रहे हैं। जम जाही का रे? मैं पहले ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता, लड़का के हाँ? जमीन जायदाद, हाँ। हैसियत कतना हे? जमीन जायदाद? हाँ। 40 एकड़ के ज्यादा। बाप रे। चार अउ शून्य। मतलब मोर 50 एकड़। 40 एकड़ के ज्यादा मतलब 90 एकड़ हे। 90 एकड़। नहीं गा। 10 एकड़ जी। वाह रे हरामखोर। ये दादा। कभी आईना में शकल देखिए। हमर दर्पण फूट गे दादा। दर्पण फूट गे। मैं गांव के कोनो जानथस? कोन अस? मुंडा दाऊ, मुंडा। मुंडा ढकला चना के दार, चल मुंडा तैं खा रे खा। अच्छा, दो कौड़ी की लड़की देखने वाला। हाँ। जमीन में रेंगने वाला कीड़ा। माहू कीड़ा, माहू कीड़ा। अतना औकात हे। कभी जमीन, आसमान एक हो सकथे? नहीं हो सके दाऊ जी। कभी सूर्य, चंद्रमा एक हो सकथे का रे? नहीं हो सके दाऊ जी। नहीं हो सके दाऊ जी। मैं 50 एकड़ के जोतनदार। हाँ, हाँ। जब तक ना, हाँ, ये घर में, हाँ, 100 एकड़ के जोतनदार नहीं ना, हाँ, तब तक वो लड़की नहीं दे सकते। मत दे दादा, मत दे, हमला का करना हे? वाह रे हरामखोर। हाँ। समुद्र में रह के, हाँ, मंगर से बैर कर सकते? नहीं, नहीं करो मंगर साहब। इतना मार मारूंगा बेटा, लाल लाल हो जाओगे। ये दादा, मैं आज के बाद काकरो घर टूरी देखाय नहीं लेगों। आस पास कतना मोर इज्जत करथे। हाँ। आस पास का 52 गांव मोला जानथे, मुंडा दाऊ के नाम से। हाँ। तो कौन है लड़ने वाला? हाँ। वो लड़की देखने वाला? नहीं, नहीं दाऊ जी। तत्काल धक्का मार के निकालो ला। हाँ, हाँ। ज्यादा गुस्सा मत। तुरंत। हाँ, ज्यादा गुस्सा मत। तुम्हें मैं गांव से उठवा दूंगा, बता देता हूँ। ये दादा, एकदम ले ना, ज्यादा गुस्सा मत करो, बीपी वाला आदमी ज्यादा हार्ट अटैक में मर जाही करा। अलकरहा गुस्से ला ताय हमें दाऊ जी हे। कभी जमीन अउ आसमान एक हो सकथे? टुडुक, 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 टुडुक। भारी खतरनाक गाँव की हमला का हे। ए सगा, ए सगा। अच्छा, जमिस गा? पिघल गे रे, कहाँ जमही बेटा? ले कइसे करबे बाबू? नी जमिस, नी जमिस। तोरो बर कोई जगह कानी खोर में लिखा होही बेटा। ये दाई मैं का करों दाई, मैं का करों दाई, ये दाई मैं का करों दाई। टूरा बटबटा गे, टूरा बटबटा गे गौकी वो। ले बाबू रे, पथरा म छाती लदक दे बेटा, पथरा म चोट। ए सियान, हाँ। हमला क्षमा करो भाई, हम लइका ल नी अमर सकत हन, लइका ल पठउहाँ म टांग दे कथे। अब देख गा, तहूँ अपन काम ला करेस। हाँ। अउ जमना नी जमना, ये तो सब ऊपर वाले के। वो तो ऊपर वाले लिख दे साहब। है ना भाई? हाँ। तो अब हमन तो लड़की देखे बर निकलेच हन। हाँ। अब कइसे करबो भइया? अब इहाँ नी मिलिस, ते अगले गांव जाबो। हाँ। करी भदर हे, करी भदर जाबो। ओ डहर अगर नहीं मिलही, त अइसे होके हमन हा भोथली निकल जाबो। अच्छा। उही डहर पता करबो। हाँ। अइसे के कहत रहे हंव। त ले भाई, हमन ला छुट्टी देव, हमन जा रहे थे। वाह, नहीं भइया, तुमन नाराज हो गेव जी, नहीं तुमन नाराज हो गेव भइया। अरे। नहीं तुमन, देखो भइया हो, कहत लागे हमर गांव, सोरर गांव, अइसन गांव बरोबर एकर आसपास में गांव नहीं हे। हमर गांव जो भी सगा आथे, मेहमान आथे, हाँ। हमर दीदी मन सुंदर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, यहा वहा, ये तेव, रंग बिरंग खवा के बिदा करथे। एक तो बने समय में आ गे हो भइया, हमर गांव में आज जयंती मनाथन, एक एक कौरा खा लो तहन चल। अरे ले न गा, नहीं लागे गा। नहीं खा। अरे देख रे भाई, हाँ। ओ खवई पियई के कारोबार हे ना, हाँ। जब रिश्ता पक्की हो जाथे तब बनथे, ना तो हम लड़की ल देखे हन, अउ ना तो हम ओकर घर में गे हन, त ये खवई पियई हा शोभा नहीं दे भाई। तो हमन ला बिदा दे रहते, हमन जाए रहते। वाह, नहीं जी, नहीं गा, नहीं गा, बरा ला राजी, बरा ला राजी, मैं 3 किलो के बरा बरा हंव, 1 किलो के हिसाब से। खा ले बापू, मोर पतरी फेंका जाही रे, 25 रुपया के डिस्पोजल मंगा, अतकी अतका मत खा, अतकी खाहूं तभे मोर आत्मा। ओहो, ये कोतवाल घलो अब्बड़े जिद करथे रे ईश्वर। त कइसे करबो रे? अब वइसे तो टाइम घलो हो गे, हाँ, खाए के बेरा। हाँ। अब फेर कहाँ जाके करी भदर में नाश्ता करबो? हाँ। घट पैसा खाई त काय? त ओ बाबू ल पूछ तो भूख भूख लागत का करत हे, उही ल पूछ ले पहिले। ये दे, लइका जात ला लान के भूख पियास में मार, एतिया गोलुआ। भूख लागत बेटा? या। भात खाबे? या। ये तो बात, 3 दिन के खाए भूखाए बरोबर बैठ गेले तो। लेग पीस चलथे रे कुकरी, कुकरी। वाह, आन दे। रहा और अभी लाल के बाल्टी में। तहूँ खा ले बाबू, चल तहूँ खा ले रे, खा ले बाबू। अब एकदम ज्यादा जिद कर दिस गा। हाँ। त कइसे करबो, खाना खाबो? अब समय घलो हो गे, अब समय घलो हो गे। त एक काम कर ना, तेकर ले एक आध कौरा खा लेते हैं। एक आध कौरा खा लेते। चल, एक आध। आन दूसरा ये दूंगा। हाँ, नी लागे। वो दूध भात वाला काजू किशमिश डार के। तेरे कहे के लड़की देखने वाले ना रंग में नहीं है भी है, ना रूप में नहीं है, तू देखे ला है तो देख। आज के बाद कोई हमर गांव आबे ना बेटा, तोर गोड़ ला टोर के मैं पैर में धरहूं, मैं बतावत हंव। हाँ? या, या। काय रे? काय खउआ हे का? या। या, या। या। मर गे भगवान कसम, यहाँ कोई टूरी दिखाई आएगा? हैं? ईंटा पत्थर धर के घुमा, तेरे कहे के कोंदा, मारहूं तोर प्राण छूट हे बेटा। हमर बर तो ईंटा पत्थर देखाबे रे, तोर गोड़ हाथ ला टोर के बइठार दूं मैं, बता देथंव मैं। हाँ। वाह रे कोतवाल, इही तोर गांव के सभ्यता, इही तोर संस्कार रे। हव जी, इही तो हमर गांव भर के मोहब्बत हे। अच्छा। हाँ। त ते मोला अलवा जलवा आदमी समझथस का रे? ये दादा, एकर अभी साय तक पहुंचे का जी? आय? कोन? हाँ? ओ विष्णु देव साय कथस? हाँ। ओ तो मोर सग कका हे रे। कहते? सग कका हे मोर विष्णु देव साय। ओ तो हमर सग मोसा हे, सग मोसा। समझे? कस रे? हाँ। ते जात के तेली, हाँ। ओ तोर कइसे सग मोसा हो जाही रे? वाह, मोर मौसी ल भगा के लेगे त मोर मौसा होबेच करही। अच्छा। साजी, समझे? हाँ। विष्णु देव साय, मोर मौसी कर फोन लगई साय साय। अच्छा। उहाँ लागे मोर मौसी साय साय। गाड़ी में बैठी साय साय। भगा के मंदिर चली साय साय। हार पहिनई साय साय। उही कर ले बिहाव हो गे साय साय। उही कर ले ओकर नाव पर गे विष्णु देव साय साय। समझे? अच्छा। दाजी। बाबू रे, तोला भी पता नहीं हे। मैं ये गांव ले जा ले लूं। हाँ। ओकर बाद हाँ। नवभारत पेपर, ए दादा। दैनिक भास्कर, ए दाई। हरिभूमि, अच्छा। पत्रिका, ए दादा। ए सब पेपर में पेपर आउट करवाहूं। हाँ। कि सोरर में, हाँ, कोई लड़की देखे ल नहीं जाना कहिके। या। ओकर बाद देखथों, ये गांव में कोन लड़की देखे बर आथे तेला। अच्छा, अरे ले लेथे, जा, जा, जा। अभी ये गांव टेटकू जियत हे, तोला हमर रहत ले, हमर गांव के नोनी मन के चिंता पर हे। हमर गांव के लइका मन बर हम सांट सांट के लड़का लाबो। त जी, का डॉक्टर, का इंजीनियर, का सिसका कर्मी, का मेचका कोचिया, का भैंसा कोचिया, पूरा कोचिया के लाइन लगा दूं मैं इहाँ। अच्छा। एसो के रामनवमी अक्ति भांवर फिक्स हे। इहिचे गड़ही एक ठो मड़वा, अउ गांव भर के नोनी ल भौंरा के बिदा। जाओ अपन अपन घर खाओ कमाओ मजा करो। अउ दमांद संग झगड़ा लड़ई मत होबे। मैं तोला बतात हंव, हा, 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 हंसत हस। प्रेम से रबे दमांद सन, प्रेम से। आलू मांगही त आलू मत देबे, भांटा दे देबे। बहुत बाते बात लेथस रे कोतवाल। हाँ। तोला शायद पता नहीं हे रे। हाँ। मैं जाए बर तो जाहूँ। हाँ। मैं जाए बर इहाँ ले जाहूँ, हाँ, लेकिन मैं तो सराप दे के जाहूँ। अरे, त ते भट्ठी वाला हस का जी? हाँ, भट्ठी वाले सराप समझथस रे। मैं दिल से सराप दूहूँ। ये हदिया वाला? हाँ। अइसन तो मोर डिस्पोजल में नहीं हमाय दादा। नहीं हमाय दाऊ जी। कतना तोर दाऊ ला घमंड हे ना? हाँ। अउ तहू ला घमंड हे। एक दिन कोई गरीब लड़का, अच्छा। कोई कमइया खवइया सन, हाँ, ओकर लड़की भग जही, हाँ, अउ ओकर दाऊ के नाक में चूना लगही, अउ तोर नाक में चूना लगही ना, ओ दिन तोला समझ में आही। अरे ले, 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 जा, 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 जा। अरे हाँ, हम तो जातेच हन जी। हाँ, अतिक हमर दाऊ के नाक में चूना लगही, त तुमन टुकुर टुकुर देखत रहू दाई। अइसे अछरा में पहुंच दो दाई ना। तेरे कहे के लड़की देखने वाले। ओ, चल देता। भाग गे। अरे, बठवा। वो करिया जैकेट पहिरा हे, चट्टी चप्पल, समझ गे? मोर से इतना टा, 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 टा बात करता है, मोर दिमाग खराब। बाद ये मोर टोटा भी अलग हो जाए। त मैं बतात भर हूँ। मैं बता दे रे। त एक्शन से बताना पड़थे ना। त बड़ेच मार देत का रे। नहीं, एक के नहीं मारे हंव। हाँ। अउ वो टूरा मन डर के मारे भागत रहे नहीं, ओकर गोड़ लाग गे। गोड़ लाग गे? त जी। अरे। अउ ओकर अंगठा में नहीं, लुहू आगे, लुहू। का आगे? लुहू। लुहू आगे। लहुड़ी बोल सकत। हाँ, उसने आगे। एक काम कर, जइसे बरदी उसलथे ना हमर गाँव से, डायरेक्ट भर्रीखा में जा पहुंच जाथे। अच्छा। एक काम कर, भर्रीखा कोती जा, अउ जितना गरवा घुसो ही खेत में, सब ला बाहर निकाल के जा पहिली। अइसे? हाँ। ले ठीक हे, आओ। कांदी कचरा लूना मना हे, भाजी पाला टोरना मना हे। कोन कांदी लुए थे, हम देखबो सपट के। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां। हवय धान के कटोरा। मैं हवं छत्तीसगढ़िया, जी हवं छत्तीसगढ़िया। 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 वाह भगवान, ते तो आज मोर साथ अच्छा परीक्षा ले भगवान। ए दुनिया में तो भेज तो जरूर दे, लेकिन कहाँ? एक गरीब के घर, ना माँ बाबूजी के मया जानों, ना भाई बहन के दुलार जानों। माँ कहाँ, चाहे बाबूजी कहाँ, या भाई कहाँ, या बहन, हे तो सिर्फ एक झो मोर माँ। वहू ला आने कथों, त आने सुनथे, निच्चट भैरी हे जी। अब का करथों, अपन जीवन यापन चलाए बर इही खेत खार के कांदी कचरा ल लू लेथों, अउ दाऊ घर जाके बेच देथों, तब तो अपन जीवन यापन करथों, अउ दू वक्त के रोटी मोर माँ बर भी ले जथों। चलना चाहिए खेत तरफ। तो रोनाल्ड घूर घूर ही नहीं बने, बने बइठे रह, बता देथंव मैं। ये खार में देखथों, त कनिहा रख से कोई नहीं दिखे, हो सकथे गीत ले अच्छा गाथे, चलो पूछना चाहिए। ए जी, ए कनियारा। वाह, भगवान कसम, ए टूरी एकदम चकचकही बानी के हे। देखे तो टूरा जान न पहचान, अउ ए जी कहिके कोचकथे। जानी मानी ओकर आई हे तइसे। हमला का करत हे, त हमला सपट के देखना हे बाबा। का ते मोला केहे? हाँ जी, मैं तोला केहेंव यार। का होगे? गीत ल ते गात रहिस। नहीं रे बाबा, मोला तो कोई गीत गाय ले नहीं आय, तो गाहूँ कइसे? ए खार में देखथों, त तोर सिवा कोई नहीं दिखे। हो सकथे गीत ल तेंच गात रहिस जी। देखो, मैं तोला एक बार फिर से बोलत हूँ, मोला कोई गीत गाय ला नहीं आय, तो गाहूँ कइसे? ते जिहाँ जात हस उहाँ चले जा, मोला मोर काम करन दे। अरे गा के सुना दे ना यार। अरे सुना दे ना यार, घुरघुरा नहीं तो। ओ टूरी बिचारी गाना सुना दे, गाना सुना दे कहाथे, त टूरा मैं नहीं जानों, मैं नहीं जानों। अब एकर जगह कोई मैं रहतेंव, भगवान कसम मोला देख ले सेक गीत थे वो। अरे डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा डिगा हो, डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, डिगा डिगा हो, अउ नोनी के मौसी आहे, पलना झुलाए बर, पलना झुलाए हो, लइका खेलाए हो, नोनी के मौसी आहे, पलना झुलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर, पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। तो रोना ल पारँव, मैं मर मर के यहाँ कर नाचत हँव, अउ ते कोन ला देखबे वहाँ बल्लू ला। इतना, इतना, अरे मसा करते हो। तेरी झलक सरपी सिवल्ली नैना पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला, आमी सामने। सुनत हस, ते मोला जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता से हटबे नहीं करों जी। देखो, अइसे लगथे ते बड़े घर के बेटी हस, अउ मैं गरीब घर के लइका। ते जिहाँ जात हस उहाँ चले जा, मोला मोर काम करन दे। हाँ, ते जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता हटबे नहीं करों जी। बिल्कुल नहीं हटस। हाँ, हाँ। महूँ छत्तीसगढ़ के रहवइया हूँ, अउ बोरे बासी के खवइया। अइसे डनिया के फेंकहूँ ना, सीधा तोर घर के दुवारी। झोंक झोंक बेंजो वाले तोरे लइके। अइसे लगथे, एकर में पूरा 11,000 वोल्ट के करंट हवे। हाँ, एकर लाइन तो डायरेक्ट कोरबा ला हे वो। अरे गा के सुना दे ना जी। अच्छा हाँ, जब मैं खेत तरफ आत रहेंव ना, त एक छोटे से लइका गीत गात रहिस हे, उही गीत ला गा के सुना देथों। हो सकथे ए लड़की गीत सुने के बाद मोर पीछा छोड़ दे। सुना दे बेटा, सुना दे लाला, पीला, गोलू, नीला। सुन तो ले वो। लहरा ले, लहरा ले, लहरा ले बेटा। सुन तो ले ना। हरी, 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 शिव, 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 शिव। मोर जवाया। जय हो बाबा जी। ये चिरैया रे वो। सतनाम, सतनाम। तैं निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे वो। तैं निकल आबे संझा के बेरा, सुन तो ले ले वो। झोंक के सुन तो ले ले ना। मोर जवारा चिरैया रे मोर, तैं निकल आबे संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे मोर, तैं निकल आबे संझा के बेरा। तोरे नाव के गोदना ला गोदा के जाऊँ ना, तोरे नाव के गोदना ला गोदा के जाऊँ ना, आनी बानी के, आनी बानी के गोदना ला गोदा के जाऊँ ना। लहरा ले, लहरा ले, लहरा ले नोनी। ओ मोर जंवारा। हरी, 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 हरी। ये चिरैया रे गो। मैं निकल आहूँ संझा के बेरा। मोर जंवारा चिरैया रे गो। मैं निकल आबे संझा के बेरा। मोर जंवारा चिरैया रे गो। निकल आबे संझा के बेरा। मोर जंवारा चिरैया रे गो। मैं निकल आबे संझा के बेरा। माँ कसम ए टूरी एकदम चकचकही बानी के हे। जतिक बेर के ओ टूरा ल देखे, ततिक बेर के चकचिक, चकचिक, बकबिक, बकबिक, झकझिक, झकझिक, कबड्डी, कबड्डी करत हे। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। सुनत हस? का होगे? तोर का नाम हवे? वाह भगवान, मैं सोचे रहेंव लड़की एक छोटे से गीत गा के सुना दूँ तो मोर पीछा छोड़ दिही करके, लेकिन नहीं, ए लड़की तो मोर हाथ धो के पीछा पड़ गे। अउ लड़की बोलथे कि तोर नाम का हे? पता नहीं, मोर नाम जान के करही का? चटनी डारही बेटा, चटनी रे। ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ यार, मैं तो तोर नाम जानना चाहत हूँ जी। मोला मोर माँ हा बड़े प्रेम से राजू कथे। ओ, कतना अच्छा नाम हे राजू। अउ तोर का नाम हे? का ते मोला नहीं पहचानस? नहीं। अरे मैं तो इही गांव के दाऊ के लड़की राधा हरों जी। अरे बाप रे, ते गांव के दाऊ के लड़की राधा। हाँ। देख राधा, ए बीच खार में तोर अउ मोर सिवाय कोई नहीं हे राधा। अगर हमन ला कोई देख लिही, ते बस्ती वाले मन का कही राधा? ते जिहाँ जात हस वहाँ चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, मैं तोर से एक बात बोलना चाहत हूँ यार। का बात? अइसे लगथे राजू, मैं तोला जब से देखे हूँ, तोर से प्यार हो गे जी। ये दाई, मैं मर गेंव दादा। का होगे कथे गोलू? याद, याद हे, मैं तको जानते चाहत हे। का होगे गोलू कथे त प्यार हो गे कथे। ले देख, चौथी पांचवी पढ़त होही, ओला प्यार हो गे दाई। काली तोर पापा ल बोल के मैं कालीच तोर बिहाव करवात हूँ बेटा। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। का होगे राधा? हे राजू, अइसे लगथे, मैं तोला जब से देखे हूँ, तो हो गे जी। नहीं राधा, राधा, हमर जइसे गरीब आदमी ला प्यार करे कोई हक नहीं हे राधा। ते जिहाँ जात हस वहाँ चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना, सामने झाड़ दिखत हे, वहाँ फांसी लगा के अपन जान दे दूँ जी। नहीं राधा। वाह भगवान वाह, आज ते तो मोर साथ अच्छा परीक्षा लेथस भगवान। ए लड़की बोलथे, अगर ते मोर से प्यार नहीं करबे, तो सामने झाड़ दिखत हे, फांसी लगा के मर जाहूं कथे। ए लड़की तो मरही तो मरही, साथ में महू ला मार डरही। अउ मोर अच्छा खासा माँ, ओ तो जीते जियत मर जाही भगवान। देख राधा, तोला एक बार मैं फिर से बोलत हूँ, ए प्यार नहीं हो सके राधा। ते जिहाँ जात हस वहाँ चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना, त मैं बस्ती मोहल्ला में जाके बता दूँ कि लड़का बीच रास्ता में छेड़छाड़ कर करके अउ प्यार के नाम में तोला बदनाम कर दूँ जी। नहीं राधा। ये दादा, टूरी खतरनाक हे माँ कसम। अरे बेटा, तोला खतरों का खिलाड़ी बनना पड़ेगा बेटा। राधा, ते मोला बदनाम करके का हासिल करना चाहत हस राधा? न मोर कर धन दौलत रुपया पैसा कुछ नहीं हे राधा। राधा, कभी जमीन अउ आसमान के मिलन होय राधा, वइसे ये प्यार नहीं हो सके राधा। ते जिहाँ जात हस वहाँ चले जा, मोला मोर काम करन दे राधा। कहाँ से मैं लाऊंगा रेशम की साड़ी, ये मोटर, ये बंगला नहीं ले सकूंगा। मेरा दिल है बस एक यही मिल्कियत है, जो चाहो तो बस मैं यही दे सकूंगा। मगर दिल की बहुत सोचना है, तुम्हें अपना साथी बनाने से पहले मेरी जान। देख राधा, ए प्यार नहीं हो सके राधा, ते जिहाँ जात हस वहाँ चले जा, मोला मोर काम करन दे राधा। सुनत हस राजू, अरे प्यार में गरीबी अमीरी कुछ नहीं देखे जाय जी। अरे सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती, और राजू जैसे लड़का हो तो सूरत देखी नहीं जाती जी। अरे वाह, इही ला तो कथे संगवारी हो, पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। और हम जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्तों, इनके जैसी लड़कियां बिगाड़ देती है। अरे लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। अउ ए हमर दाऊ टूरी कंधियारा टूरा सन भटक गया। अब ए टूरी टूरा मन ला देख के मनीष कुर्रे भैया 10 रुपया दे हे, हो सकथे बिचारा ल ओकरो दिन याद आगे होही दे। सुनत हस राजू, अरे दिल के मंदिर में तुम उसकी मूरत हो। सुनत हस राजू, अरे दिल के मंदिर में तुम उसकी, माँ कसम राजू, तुम तो बहुत खूबसूरत हो यार। अरे वाह, पेड़ के पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई, पेड़ के पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं दोस्तों, मगर निभाते हैं कोई कोई। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा, पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा, अउ ए टूरी टूरा प्यार हे ते टेटकू क्या करेगा। हमला का करना हे दाई, हमला सपट के देखना हे, चलन दे। पानी रे पिए, पियत भार ले। पानी रे पिए, पियत भार ले, दोष गारी झन छूटे, जियत भर ले मोला मोहि डारे ना, मोला मोहि डारे रानी तोर बोली, वचन मोला मोहि डारे ना, मोला मोहि डारे रानी तोर बोली, वचन मोला मोहि डारे ना, मोला मोहि डारे रानी तोर बोली, वचन मोला मोहि डारे ना, मोला मोहि डारे रानी तोर बोली, वचन मोला मोहि डारे ना। लहरा ले, लहरा ले, लहरा ले रे बेटा। राधा। हाँ राजू। का ते सच में मोर से प्यार करथस राधा? हाँ जी, मैं तो तोर साथ सच में बहुत प्यार करथों यार। राधा, ते मोर प्यार के खातिर का कर सकथस राधा? सुनत हस राजू, मैं तो अपन प्यार के खातिर अपन जान भी दे सकथों यार। नहीं राधा, तोला जान दे के कोई जरूरत नहीं हे राधा। अब तो अइसे लागथे, महूँ ला तोर सन प्यार होगे राधा। सच में राजू? हाँ राधा, लेकिन राधा, मोला एक बात के डर लगथे राधा, तुंहर जैसे रहीसजादी लड़की मन के शौक अलग होथे। कहीं ते मोला भोला भाला जान के, अपन प्यार के जाल में फंसा के, कहीं मोला बीच मझधार में छोड़ तो नहीं देबे ना राधा? नहीं राजू, मैं छोड़ के कभी नहीं जाऊँ जी। सच में ना राधा? हाँ राजू। तोर संग मोला प्यार होगे वो, लहरा ले। तोर संग मोला प्यार होगे ना। राधा। हाँ राजू। का ते सच बोलत हस ना राधा? हाँ राजू, मैं तो तोर साथ में बहुत प्यार करथों जी। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। हमर ये संगी, हमर मया के कहानी। पहिली जमाना के कॉपी करे हे, संग संग में है सदा के करे हे। पहिली जमाना के कॉपी करे हे, संग संग में है सदा के करे हे। के कारी कोयलिया, बड़ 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 के आती। उड़ जाबो हम आज लगा के, मया पिरित के बाकी मया हे मोला। ये तोरे संग ना, मया हे मोला, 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 ये तोरे संग ना। ले टूटे फूटे पुराना लोहा टीपा जर्मन बेच डालो, केस के बलदा फुग्गा ले। हमला का करना हे दाई, चलन दे, दौड़न दे, हमर का दे दादा। सुनत हस राजू? हाँ राधा। का तोर पास एक जोड़ी बस कपड़ा हवे जी? हाँ राधा, मैं तो पहले ही बता रहे हूँ राधा कि मैं बहुत गरीब आदमी हूँ, मोर कर बस एक ही जोड़ी कपड़ा हे, एला कांच देथों, ओकर बाद सुखा जथे, फिर पहन लेथों राधा। सुनत हस राजू, मोर पास कुछ पैसा हवे, ओला रख ले जी, कल अच्छा पेंशन ले लेबे, इस समय में ई जगह आ जाबे राजू। के पैसा हे वो? देख तो नोनी। अरे दादा रे, 2000 के दू ठन नोट, 4000। अरे महूँ ला त कम से कम एक आध पाव पुरतन दे दे टूरी। राधा। हाँ राजू। ते पैसा ला दे बर देथस राधा, लेकिन मोर अतना औकात नहीं हे राधा कि तोर पैसा ला मैं वापिस कर सकों। ओ पगला, एला त मैं अपन प्यार के हसीन तोहफा समझ के देथों जी। अच्छा चल ठीक हे राधा, लेकिन राधा, ते कल इही समय में इही जगह पक्का आबे ना? हाँ राजू, मैं कल इही समय में इही जगह जरूर आहूँ जी। भुला तो नहीं जाबे ना राधा? नहीं राजू, मैं कभी नहीं भूलूँ यार। मया हे मोला वो, ये तोरे संग ना। मया हे मोला, ये तोरे संग ना। मया हे मोला, ये तोरे संग ना। मया हे मोला, ये तोरे संग ना। ये ले देखे, प्यार करे में तको बड़ फायदा रे भैया। टूरी फट ले 4000 दे दीस। अइसने पैसा वाली महूँ कानी खोर में मिल जातिस कथों, मोर तो नंबर नहीं लगे दाई। चल, चलना चाहिए दादा। डारे ना रे ना, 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 ना रे ना रे ना। या! आ गयो? आ गयो? राधा स्वामी बहन जी। बहन जी। अरे, अरे, वो भोरहा हो जाथे का? अरे। वाह, तो एकदम मजा आ गया दाऊ जी। हाँ। अरे दादा रे, क्या गीत, अरे। क्या संगीत, ओहो। क्या सिंगिंग, क्या डांसिंग। दाजी, का चल रहा जानथस? का चल रहा? मया हे मोला, ये तोरे संग ना। मया हे मोला, ये तोरे संग ना। प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आया। प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आया। तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। तू किसी और से मिलने के बहाने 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 आजा। हे दादा, हे दाई, हे गरमा दिस का हो? एक कनी सुवासा चलत हे। ए दाऊ जी, चल एक कन दीदी हो जा। दाऊ जी, उठ ना मुड़वा ठकला। एला, रेडियो में। रेडियो में? हाँ। तो हमर रेडियो में कइसे नहीं आ रहे? तुम्हारा ठोंगरा पर गए। ठीक ना, ठीक, हाँ, तो रेडियो गोठियात हस। राहत तो, ये कते चैनल में आथे? नवा स्टेशन खोले हे, नवा स्टेशन। बम्बई वाले। बहुत कब का बंद हो गे। मद्रासी। नहीं जी, तो जी। नवा स्टेशन खुले हे। खार स्टेशन, खार स्टेशन। खार स्टेशन। कोतवाल, ये गाना जब पहली बार सुना ना, मोर दिल गदगद हो गे। अइसे का? भाई पकड़। अरे। ये पैसा। अरे दादा रे, के पैसा देबे? एक, दो, अढ़ाई, वाह। और तीन, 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 चार, पाँच। चलो, अरे दादा। ऐश करो, ऐश करो। देबे तभे तो ऐश करहूँ। 500 रुपया। जा त कैमरा वाले भाई, एक बाटल ला यार। वो इनाम के पैसा हे वो। अइसे का? अउ एक बोरा धान। अच्छा। कोतवाल, सबेरे के निकले हों बस्ती तरफ। हाँ। अभी तक घर नहीं गए कोतवाल। अइसे का? हाँ। भाई के जस तोर हाल तस मोर हाल। देखा तो बहुत बिहनिया निकले रथों। हाँ। ड्यूटी करत करत सांझ मुंधियार हो जाथे। हो जाथे, हो जाथे। कई दिन जादा रात होथे नहीं। हाँ। हमें का टूरी के दाई कोंटा कांटी में बइठ के बम्बात रथे। ले चुप कोतवाल, नहीं रोए। अरे मैं नहीं रों। टूरी के दाई हे कहूँ का। ले मैं जात हूँ। ये राधा के माँ। हाँ। युवा ग्रुप, जी हाँ, युवा ग्रुप के अध्यक्ष परमादरणीय कैलाश जी। ए जतिक बर बिहाव ला बइठे सब समझ गे। लेकिन मैं नहीं समझे। अरे हमर घर बाई बर लहंगा साया कथों गा। लहंगा छाया लगे। अरे रायपुर ताल छाया लहू रे। त तोला उहाँ ल धर के लाए म शरम हे का? हाँ, शरम हे। एक काम करबे, उहाँ ल पहिर के आ जाबे। मोर रायपुर शहर के आत ले घर कुरिया, खेती खार, चकाचक होना चाहिए। चकाचक। ड्यूटी भाई। ड्यूटी। अब मैं खेत डहन जात हूँ। वाह। वो डहन तो गाय गरु मन सेल्ला हो गे गा। सेल्ला हो गे? पूरा धान पान ला रौंदत हे ते। गाय काबर हो मेरे? मैं देखथों जी। देखे बर लगा हों रे? त जी। खेदारे बर लगा हों। खेदारे बर लगा हों? नहीं, देखे बर लगा हों। मैं देख देख के भरत हूँ। अरे, इधर वाला कटवा दूँ, बता अउ नहीं, वो डहन शूटिंग चला, शूटिंग। शूटिंग चलथे? त जी। पिक्चर बनी हे? हाँ। आज तो शूटिंग में अमिताभ बच्चन। अमिताभ बच्चन। अउ छेरी देवी अवइया हे। का देवी? छेरी देवी। छेरी देवी अवइया हे। छेरी देवी का। हाँ, वैष्णो देवी अवइया हे। एक काम करथों आज, हाँ। आज महूँ मीटिंग में नहीं जाऊँ। हाँ। आज महूँ शूटिंग देखे खेत डहर चलथों। ये दादा, फरक खा जाही दाई। तुमन ला निशा हे। उहाँ बड़े बड़े कैमरा लगे हे। वो तुमन फोकस में उही डहन जाके गिर के परान छूट जाही तुमन। त ले मैं जात हूँ। ले जा तो राधा के माँ। राधा के बाबू, हाँ। तुमन रायपुर शहर जात हो। हाँ। अपन रास्ता में आहू, अपन रास्ता में जाहू। मैं गेदा लइका। समझात रथों बारंबार। हाँ। आजकल काबर? काबर? थोड़ा बहुत, हाँ। मारे सीख गे। वाह। राधा के बाबू, हाँ। एक दिन बर ए घर दुआर में तुमन नहीं रहा। हाँ। तुहर बिना घर दुआर ह सुन्ना सुन्ना लागत रथे। मोर बिना जग अंधियार हे। हाँ, राधा के बाबू। हाँ। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भावय मोला। धनी बिना जग सुन्ना हे वाकई में। तोर बिना मोला कोई चीज ह नहीं सुहा राधा के बाबू। सही बात राधा के माँ। सोना चांदी महल अटारी। चलो रे दादा, हीरो हीरोइन मन के बेरा हो गे आए के। मोला जगह पोगरा के रखे लगही। चलना चाहिए। डारे नारे ना ना ना, नारे नारे ना ना, डारे नारे ना ना। या! एकर रोना ल पारंव तल देख। एला बुलाबे आ कहे रे। त इहाँ आके के झको, ओड़ा दे, ओड़ा दे, तोड़ मसक रे कर रे। मारो, तीन थपरा तो गिंजर के पांच भांवर गिनबे। चल, मैं राजू ल बोले रही हूँ कि कल जल्दी आ जाऊँ करके। राजू आ गई हूँ, इंतजार करते हैं, चलो चलना चाहिए। हे राजा रे, आज मोर मन मतवाले हे, हे बइहा रे। ते टूरा ल पचत नहीं हे। वह नवा जूता, नवा चश्मा, अउ वह जींस ले, जींस। भगवान कसम, ए टूरा ल देखे त मैं चिन्ह नहीं सकत रहेंव दाई। मैं डर के मारे भागने वाला रहेंव। मैं वह कहाँ ढोल डॉक्टर आगे का? हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे। हमला का जी दादा? वाह राजू, तैं तो कपड़ा में बहुत खूबसूरत लगत हस यार। मैं तो तोला पहचान नहीं पात रहेंव जी। सच में राधा? सच में राजू। बातें बनाना तो कोई तोर से सीखे राधा। अच्छा। लेकिन तैं भी बहुत खूबसूरत लगत हस राधा। सच में राजू? हाँ राधा, अइसे लगथे कि भगवान तोला बड़ा फुर्सत से बनाए हे राधा। ए तोर चंदा जइसे चेहरा ला देख के ना राधा, मैं तो पूरा पूरा पागल हो जाथों राधा। ये तोर चंदा जइसे चेहरा, लहरा ले, लहरा ले, लहरा ले बेटा। मा मोहा गे हो। जय गंगा मैया, जय गंगा मैया। तोर गुरतुर जइसे बोली, मन ला भा गे हे। मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम। बोली मन ला भा गे, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम। ये दाई, ये दादा, चक्कर खवा के मार डारही रोगहा ह दाई। अई कोन अस या? अई कोन अस? अई हाय, राजू अस का जी। राधा। आई। जब से मोला तोर से प्यार होय ना राधा। हाँ राजू। तब से मोला नींद लगे, हाँ। ना भूख लगे, ना प्यास लगे, बस तोरे सुरता सतात रथे राधा। आई, जस तोर हाल तस मोर हाल पगला। सच में राधा? हाँ, महूँ ल जब से तोर सन मया होय ना राजू। हाँ। मोला त अड़बड़ भूख लागथे राजू। मैं तोर सुरता में एक बटकी तियासी बासी ल खा देथों पगला। हाँ। काली नहीं, हाँ। हमर पापा हा वो बछरू मन बर लाखड़ी भूसा बोर रहय पगला। जब तोर सुरता सताइस, जब तोर सुरता सताइस, हवा हवा लाखड़ी भूसा ल दबा देंव पगला। राधा। आई? ए का बहिकी बहिकी सी बातें करथस राधा? आई, मैं तोर प्यार में जकही भूतही पगली दीवानी हो गे हों राजू। आई हाय। काली ते मोर सपना म आय रहे पगला। सच में राधा? हाँ, अउ ते वहाँ मोर सोरल लेगत हस कहत हों राजू। हाँ। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला अंगरी धर के किंजरत हस कहत हों राजू। हाँ। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला गुपचुप खवाहस कहत हों राजू। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला रहिटुली झुलाहस कहत हों राजू। सुते सुते। हाँ। तहन फट ले रोगहा नींद खुल गे। देखे तो खटिया म परे रहेंव। राधा। आई? एक बात बोलों राधा? आई, ते एक बात कथस पगला, ते 10 बात बोल ना मोर राजा। तोला ये दादा। भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा तुम्हारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। मोला भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। राधा। आई। एक बात अउ बोलों राधा? आई, ते एक बात कथस पगला, ते 10 बात बोल ना मोर राजा। एमे नाराज तो नहीं हो जाबे ना राधा? अच्छी दई, एमे नाराज वाले का बात हे दई? राधा। आई। मोला एक बार चुम्मा दे दे राधा। ये दादा, मैं मर गेंव दाई। मैं कहाँ कहाँ फंस गेंव भगवान। मैं दुनिया में कतको रंग बिरंग के काम बूता करेंव दादा, फेर भगवान कसम मैं आज ले अइसन गिदिर मिश्री वाला काम ला नहीं जानो। ए राजू। हाँ राधा। छी दई, हमला एकदम शरम लागथे। एमे शरम वाला का बात हे राधा? ए तो प्यार में जाहिर सी बात हे ना। मैं मर गेंव दाई। ए टूरा कसम खा के आय तइसे लागथे रोगहा। राजू। हाँ राधा। त ते चुम्मा लेबे राजू? हाँ। मैं मर गेंव दाई। राजू। हाँ। ते चुम्मा लूँ कथस राजू। अभी ले देख हमन कोरोना ले बाँचे हन। तो चुम्मा लेच के होही त मास्क लगा के लेबे राजू ना, नहीं त मोर मुंह में सैनिटाइजर मार देबे पगला। ए राजू। हाँ राधा। मोला त बइठे बइठे नहीं जमही तइसे लागथे जी। चल ना, एक कन खड़े हो जा मोर राजा। ए राजू। हाँ राधा। काहे मोर पहली पहली बार हरे, मोला एकदम शरम शरम सही लागथे। ले थोड़ा ढील लगा लेबे ना, एज ले लिया। अरे चल हट। मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम, मया वाली तोर मया मा बंधा गे हो राम। हाँ, तोरे रोगहा, तोर मुर्दा रेंगाव, रजरहा, किरहा, भड़वा नहीं तो। यहाँ दे दाई, टूरी अउ टूरा म अंतर नहीं जाने दाई। पूरा चोरो बोरो कांदा कोड़ो कर दे दाई। पूरा गिदिर मिसिर कर दे दाई। अभी बाँच गेन ते बाँच गेन। अभी वो हमर मेसल टुछार दे रोगहा तोर। काकर घर के लड़की? या। काकर घर के लड़का? या। सुंदर हमर बीच भर्री खार में। हाँ। नाचत हे गात हे। हाँ। पास में चल के देखना चाहिए और आगे क्या क्या होता है। मैं भी देखूंगा रे। टुणु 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 टुणु। सुनत हस राजू? हाँ राधा। ए हमर प्यार ले बस्ती मोला मन जान डरे। चल अइसे करथन, हमन कहीं दूर चले जतन जी। राधा, ते दूर जाए के बात करथस, लेकिन दूर जाए बर तो रुपया पैसा के जरूरत पड़ही ना। ओ पगला, ते ओकर काबर टेंशन लेथस? मोर पिताजी मोर नाम से ग्रामीण में 50,000 रुपया जमा करे ना जी। हाँ, एकरे बर तो जमा करे, एकरे बर। मोर टूरी बड़े बाढ़ही भगवान, त भागे उड़ाए बर पैसा लागही, त ग्रामीण बैंक में 50,000 रुपया डार देथों कहे। जाओ भागो उड़ार, तुहर रोना ल पारन अरिन किरहिन किरहा हो, तुहर खटिया म ठेकना हो जाए, यहाँ नहीं यहाँ जग जग हो जाए। मर जाओ सिराज और तो रोना ल पारा। राधा। हाँ राजू। का वो पैसा ल ते निकाल सकथस राधा? ओ पगला, वो तो 1 मिनट के काम हरे यार। त कब चलबो राधा? चल अभी चल देथन। ओहो, ते रात में बोलथस राधा, ले रात में त मोला नींद लगथे राधा। बिकट उघर रहता है टूरा, बिकट उघर रखा। का मोर प्यार के खातिर अतना सब कुछ नहीं कर सकत जी? ते प्यार के खातिर बोलथस राधा, मैं प्यार के खातिर 10 बजे का, 11 बजे का, मैं रात 12 बजे भी आ जाहूँ राधा। हाँ, एकर बर तो टूरा मन हाथ धोए हाथ। आजकल के टूरा मन ला कोई टूरी मन बुला दिही, माँ कसम रात के 12 बजे वहाँ मुक्ति धाम में चल दी। जाओ मरो सिरार, तुहर रोना ल पारो अजरहिन किरहिन किरहा हो, तुहर खटिया म ढेकना हो जाए, यहाँ नहीं यहाँ जग जग हो जाए। ढेकना जानथा तुम, ढेकना हो? आजकल के लइका मन ढेकना नहीं जाने दाई। पहली बार देखे खट का में नहीं जानो ढेकना हो। ले ना। वहाँ गाय गरु मन ला धर रहे तेला ढेकना, ओ किन्नी हो। वही कोई ढेकना है। गाय गरु मन ला धर रहे ते किन्नी है, गोचन्नी। खटिया नोनी यहाँ जग जग बरदखिया खटिया रहा है, मैं बतात हूँ, सुनिए डहर। यहाँ जग जग रहा है खटिया में, यहाँ डहर ला कुटुर कुटुर चाबे। राधा। हाँ राजू। पता नहीं राधा, ते मोला कोन से जादू, कोन से मोहनी डाले कि तोर सुरता मोला छिन भर नहीं छोड़े पगली। सच में राजू? हाँ राधा। छिन भर छोड़े नहीं। लहरा ले, लहरा ले, लहरा ले बेटा। तोर सुरता। हरी, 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 हरी। सु, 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 सु। सपना म सननन सुना तेरे बैरी। अरे फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, गोंदा ना समझना। हम सब सुन रहे थे बेटा, हमें कोंदा ना समझना। चलो दादा, ओ पइत हमर दाऊ जी ल गाना सुनाय रहेंव, गाना म खुश होके 500 रुपया अउ एक बोरा धान दे रहिसे। ए पइत कोई गाना सुनाय हंव, हो सकथे खुशी के मारे दू चार एकड़ ला मोर नाव लिख दे। चलो, चलो, या, आ गेंव रायपुर ले। का लाहूं बेग में? केरा। वाह, तो एकदम मजा आगे दाऊ जी। भयंकर गौकी। अरे दादा रे। का चला जानथस? तोर चंदा जइसे चेहरा, मा मोहा गे गोया। तोर गुरतुर जइसे बोली, मन ला भा गे हे ना। मया वाली तोर मया मा बंधा गे हों ना, मया वाली तोर मया मा बंधा गे हों ना, मया वाली तोर मया मा बंधा गे हों ना, मया वाली तोर मया मा बंधा गे हों ना, मया मा बंधा गे हों ना। ए, मया वाली तोर। वाह रे हरामखोर, जले में नमक डालथस रे। नून सस्ता के डार पर। नून सस्ता के डाल दे। ए रायपुर ले पी खा के आए तइसे लागथे। ए, पिए खाए होबे तोर जगह म रा। हमला मारबे। बिल्कुल। अउ शासकीय कर्मचारी ला। बिल्कुल। तोर असन दाऊ ल मैं खिसा म धर के घूमथों मैं। ज्यादा बात नहीं करना। का कर लोगे रे? अरे, तोर दम हे, तोर दम हे तो एक बार चीख देखा। ये ले। सही में सीधी। तोर दम हे तो एक बार अउ चीख देखा। ये ले। अंते तंते जगह छींक देथे। तोर दम हे तो ढंग के छींक देख। ये ला। चल वो दाई हो, हमर घर राधा के बाबू हा रायपुर शहर गे हे बहिनी। आ जाही जल्दी, मैं खाना बना के रख लेने दाई हो। राधा के बाबू रायपुर से आ जाही, गरमे गरम खाना खाही, आराम करही वो बहिनी हो। आई, ये दे तालाब में नहाय बर गे रहेंव, अउ उहाँ के आत ले राधा के बाबू घर में आके कुर्सी में बइठे हवे। कतिक बेर के आगे राधा के बाबू, ये दे के नहाय बर तो गे रहेंव, ये ले पानी गोड़ हाथ धो ले, मैं पाँव परत हँव राधा के बाबू। कइसे लागत तुमन ला वो? कइसे लागत हो? काबर नी गोठियात हो? आई? का पिराथे? अइसी दाई? गोठियाव ना। आई? ये राधा के बाबू। अरे, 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 राम, राम, राम। एला का होगे दाई? अभने तो बिचारा मोला कुदा कुदा के मारत रहिस दाई। जिनगी कोई भरोसा नहीं कथे दाई। मोला त हमर दाऊ जी नहीं हे तइसे लागथे। छेना लकड़ी लेगे जहू हो। नाड़ी ल टमरे के बाद बनही बूता। नाड़ी ल टमरा। राधा। आ जा। हाँ, माँ। सुनत हस बेटी? का होगे माँ? तोर बाबूजी रायपुर ले आगे राधा। अब बातचीत नहीं करत हे बेटी। अरे डॉक्टर बुला के लाओं का माँ? ते डॉक्टर बुला झन जा बेटी। डॉक्टर ह आ जाही। दू इंजेक्शन तोर बाबूजी लगा दिही। 500 रुपया डॉक्टर ह लेके जाही। आई हव का या? एक काम कर राधा, एक गघरा पानी ते निकाल ले बेटी। हाँ माँ। 5 किलो शक्कर में डाल दे। हाँ या। दो ठन नींबू ला काट दे। हाँ माँ। सब फोल हमारे मैं दे मत। हाँ वो। आधा ल तोर बाबूजी ल पिया देबो राधा। हाँ माँ। अउ आधा ला कोतवाल ला पिया दे। हाँ वो। ले देखत हस, यहाँ ठंडा दिन में आधा गघरा शरबत ला पिया के मोला मारे के प्लान हे। आधा गघरा शरबत ला पिहूं त मैं ही करहूं दाई। मोर राम नाम सत्य हो जाही। राधा के माँ। का राधा के बाबू? ये हाथ ते पकड़। हाँ। राधा। हाँ बाबूजी। ये हाथ ते पकड़। अउ मोला तरिया में लेके ठंडा कर। राम, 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 बबर, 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 बबर रे। मैं आज ले अइसन नइ देखे रहेंव दाई, न अइसन नइ सुने रहेंव ददा। मैं दुनिया में देखेंव, गणेश माता ल ठंडा होत देखेंव, दुर्गा भगवान ल ठंडा होत देखेंव, विश्वकर्मा दाई ठंडा होत देखेंव। अउ आज तो यहाँ बात हमर गाँव दाऊ ह ठंडा हो जात हे। ए दवई नारियल ल तीर में फेंकबे, मैं अघवात हूँ। राधा के माँ। का राधा के बाबू? का राधा बेटी ह? हाँ। सही समय में घर से कॉलेज अउ कॉलेज से घर आ जात रहिथे। मोर बेटी राधा ला कहे राधा के बाबू। हाँ। मोर बेटी तो सही टाइम में ए घर ले कॉलेज जाए अउ कॉलेज ले बिल्कुल सही टाइम में मोर बेटी ए घर में आ जाए राधा के बाबू। पक्का जानत हस? अई मैं नइ जानहूँ मोर बेटी त कोन जानही बहिनी हो? कोन जानही दाई हो, कोन जानही हो, लेकिन बताओ ना। पूछो। लइका सामने में राधा के बाबू। बुला तो। राधा। हाँ माँ। तोर बाबू बुलात हे बेटी। का होगे बाबूजी? कस बेटी। हाँ बाबूजी। ते सही समय में घर से कॉलेज अउ कॉलेज से घर आ जात रहिथे। हाँ बाबूजी, मैं तो सही समय में घर से कॉलेज अउ कॉलेज से घर आ जात रहेंव गा। पर बेटी, जब मैं रायपुर शहर से वापस आऊँ ना, हमरे बीच भर्री घाट डहर ले तोरे जइसे हूबहू शकल, पहिरे हुए सूट, सुंदर नाचत हे गात हे। का तें हस का बेटी? वाह बाबूजी, मोर सहेली मन तो अइसने सूट पहिने दिखथे, त नोन मन लेलिंग पहिने दिखथे गा। कोई मोर सहेली होही ना बाबूजी। बात तो यहाँ तक क्लियर हे। हाँ बाबूजी। पर बेटी, हाँ बाबूजी। एक बात बता। कौन से बात बाबूजी? अइसे गांव में, अइसे गांव में कौन सा जो लड़की की जो बाप है, अपन बेटी के नाम में ग्रामीण बैंक में 50,000 रुपया जमा किया अउ निकालने मांगने वाला है। फंस गए चिड़िया जाल में। जितना पढ़बे ना, ओतना पढ़ाए बर। वाह रे रामपुर वाह। अरे दादा रे, यहाँ कोई मारे वो? अरे बाप रे, इतना मारे हे भगवान। ओहो, टूरी के पीठ खोदरा होगे वो, टूरी के पीठ खोदरा होगे दाई। ओहो। राधा के बाबू, ओए। ते लइका ला मारत हवा। बिल्कुल। जवान बेटी बेटा मन ला जादा मारे पीटे के नोहे राधा के बाबू। तोर दे मारेंगे। एक अइसे पगला गे, लोग लइका ल मार डारिस, सियान ला मार डारिस। काकर घर के झगड़ा लड़ाई में जाए पुरता नो दाई, मर जा, सिरा जाए, हमला का करना हे? हमला कोई मतलब नहीं। कतना मोर मान मर्यादा सब मिट्टी में हरामखोर। तोर जइसे लड़की ला तो चुल्लू में डूब के पानी में। जा डिस्पोजल में लाबे पानी, वो कूद के मरही टूरी। डिस्पोजल में ला। पूछ ओला, कोन लड़का तेला पूछ ओला। राधा। उठ जा नोनी। उठ तो मोर बेटी। उठ जा राधा, मत रो राधा। एका कनी सुसकबे, सुसक भर ले। सुनत हस बेटी, तोर बाबूजी कहत हवे, का सही बात हरे राधा? हाँ माँ, बाबूजी कहत तो सही बात हरे हो। कोन गांव के लड़का हे? ओकर का नाम हे बेटी? ओही गांव के लड़का हरे, ओकर राजू नाम हे माँ। ले देखत हस, अउ शरम लगे, गिजगिजही मनमनही चकचकही बकबकही झकझकही ला। ई गांव के हरे माँ, ओकर नाम राजू हे, राजू। अबे डहर खा, काजू, काजू, काजू। मर जाबे थोथ नहीं तो रोना परा। ले देखथव बहिनी हो, आज मोर एक झन बेटी हवे कहिके। हाँ। ए छाती फूले रिहिस हवे दाई हो। ये दाई। अइसने करही कहिके जाने रहतेंव बहिनी। हाँ। जे दिन मोला पैदा करे, हाँ ना। उही दिन मैं चूल्हा में डाल रहतेंव दाई। ये दादा, इका घर लकड़ी सेना नहीं होही का वो? लोग लइका ल धराथे का रोना ल, तोर गैस उड़क गे का वो? वाह रे दुष्टी, तैं का रोथस? तोर तो खाय के दांत लगे हे, देखाय के दांत लगे हे। ये गांव के सियान हे तोर बाप हा, ये गांव में कतना कन मान सम्मान होथे, इज्जत होथे। तैं तोर वाह रे हत्यारी, अरे तोर जैसे लड़की ला तो चुल्लू भर पानी के मर जाना चाहिए। निकल जा मोर घर ले। तोर से अच्छा तो मैं ये घर में कुत्ता पाल लूहूँ। अरे तू तू। बिलाई पाल लूहूँ। अरे मैं हूँ। पर तोर बर ए घर में अतका बड़ जगह नहीं है। ते का रोथस? ये दे रे। दुनिया खाना खिला दूहूँ, ये दे रे। पानी पिला दूहूँ, पर तोला, तोला तो मैं जहर पिला के मार डारहूँ। निकल जा, निकल जा, निकल। सन्ना मोर, नन्ना मोर, नन्ना मोर, सन्ना, सन्ना मोर। माँ कसम, ए टूरी के मार में मैं दंदा गेंव गा। कइसे लागत हो? गुत्तुर गुत्तुर। जा बने अउ प्यार करबे जा। मोर दीवाना चक चक ही नहीं तो। जा, जा राजू बुलाय हे जा। ओ तरिया पार में अघवा के लोटा धर के तोल पानी मंगाय हे जा। तो नल पारा अउ ही ही रोवत हे। कालेच करथे, रोय घलो नहीं आय। ही ही, हा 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 रो। रोय घलो नहीं आय। अउ ये देख रे, ये देख रे। एकरे संगति में पीड़ हे, एकरे संगति में। चल या, बोइर बिने जाबो या, चल या, लकड़ी खाय जाबो या। तो रोना ल पारा, तोर ददा ह ये गांव सियान हे, अतिक बड़ दाऊ के नाक में चूना लगा देस। ए टूरी के ओकर ददा ये गांव सियान, 50 एकड़ के जोतनदार, अतिक बड़ दाऊ के नाक में चूना लगा दिस। 10 रुपया पाकिट वाला, ले तो मारबे बांचबे। अतिक बड़ दाऊ के नाक में 10 रुपया पाकिट वाला चूना लगा हे, 10 रुपया वाला। तो लगाना रहिस हे, ते डिस्टेंपर पोत देते, एस पेन पोत देते। तो रोना ल पारा, अउ रोबे, अउ रोबे, अउ रोबे। वाह रे, अउ रोबे, अउ रोबे। ए दाई। कस रे रेगड़ा, कर्जा लगत ते मारत हस। मैं मारत हों, मैं मारत हों, वो डेढ़ सास। अरे, मर गए, मर गए। दीदी, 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 वो डेढ़ सास कहीं पर हूँ, दीदी। मैं मारत हों, दीदी, मैं मारत नहीं हों, मैं सारत हों। मोर हाथ में झंडू बाम भर नहीं हे। झंडू बाम, झंडू बाम, पीरा हरी बाम। चिंता ता, चिता, चिता, चिंता ता, ता। राधा के माँ। हाँ, राधा बाबू। आज के बाद ना, एक कॉलेज आना जाना टोटल बंद। टोटल पियाओ, वो बंद करवाओ। अब मैं जाहूँ ना, वो राजू नाम के लड़का के पास कोई भी सुनसान इलाका में पहुंचाहूँ, पकड़हूँ कॉलर अउ गोंदा गोंदा काट के मैं वो नहर में फेंक के आहूँ। राधा बाबू। हाँ। आज के बाद ए दुष्टिन ला ए दरवाजा के ऊपर निकले नहीं देंव राधा बाबू। बिल्कुल। अउ तुमन ह ना, वो राजू नाम के लड़का ला, ठीक। चाहे गली खोर में अमरा, चाहे खेत खार में अमरा, ठीक। जे करा अमराबे ना राधा बाबू, हाँ। उही करा टंगिया में गोंदा गोंदा काट देबे अउ नदिया में लेके फेंक देबे। मर जा, सिरा जा रो। राधा बाबू। हाँ। ना रहे बांस अउ ना बजे बांसुरी। तब तक ये घर से बाहर नहीं जाना चाहिए। एकर बर तुमन फिकर करथो राधा बाबू। एकर बर, एकर बर तुमन तारा म कपाट लगवाओ। मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होना, बतावत हूँ। ले ठीक है, मैं अभी जात हूँ मैं। हाँ राधा बाबू, का करबे बहिनी हो? हाँ। ओकर बाबूजी घलो मार दिस हावे दाई हो। ये दाई। रिसे रिसे महूँ मार दिहूँ। मैं का करों दाई? ये आत्मा नहीं मानत हे बहिनी हो। नहीं माने दाई, नहीं माने वो। राधा। उठ जा नोनी। उठ तो मोर बेटी। उठ जा राधा, ले चुप रह राधा। तोर पापा तोर बर पीपीली नोनी। चुप रह राधा। मैं तोर पापा ल मड़ई म तोर बर पुतरी लेवाहूँ, पुतरी। सुनत हस बेटी, आज बरदिहा हा एक लोटा दूध ला ढार दे हावे। हाँ। वो दूध हा माड़े माड़े खराब हो जाही राधा। मैं सुंदर अकन ले चाय बनात हूँ बेटी। महतारी बेटी एक गिलास पी लेबो, अउ बाच जही तेला कोतवाल ला दे देबो राधा। वाह, जूठा काठा मोर बर का? मैं चाय नइ पियों, मैं कॉफी पीथों, कॉफी। राधा, शक्कर के डब्बा ल मैं देखेंव बेटी, शक्कर हो रखे हवे। मैं जल्दी दुकान ले शक्कर लेके आथों राधा ना। अउ मोर बर उड़ाना 2 रुपया के बीड़ी ले आबे। चल, चलना चाहिए उस राजू नाम की लड़की के पास, उसका मर्डर करने। लेकिन हाँ, आज तक कोई जीव मर्डर नहीं करे हो। मेरे को मर्डर कैसे कर सकते हैं? ये काम ना कौन कर सकते हैं हमारे गांव में? कौन कर सकते हैं? सिर्फ टेटकू कोतवाल। ये दादा, चल तो नोनी तुँहर घर बहिन डब्बा का देबे वो। ए कोतवाल, ओए। ये कहाँ जाथस जी? अरे काय गा? तोर करा काम लेके आए रहेंव। त का काम हे मोला? काम छोटे से हे। नानचुन। यदि वो काम तैं कर देबे ना, हाँ। 10 एकड़ जमीन तोर। अरे राम रे, काम नानचुन। छोटे से काम। 10 एकड़ जमीन तोर। और 20 बोरा धान। ओहो। एक काम करो न दाऊ जी। कैसे? अरे नानचुन काम आज नहीं काली होत रही। होत रही। पहली वो 10 एकड़ ला मोर नाम में रजिस्ट्री करवाओ खटाक। रजिस्ट्री करवाओ। काम हो नहीं, रजिस्ट्री अघवा दे। अरे। काम ऐसी हे। कैसे? वो तरिया पार के भैरी डोकरी जानथस रे? बस मैं जान डरेंव, मैं समझ गेंव तोर काम हो जाही। ये हमर दाऊ हा गांव के सियान नहीं बने त बने रहिस दाई। अब गांव के सियान बना देन तब का कहाथे? ओ तरिया पार वाली भैरी डोकरी ल मैं बनातेंव। वो डोकरी ल मैं बनाए बर जाहूं रे। अरे। कनवी पोचई ला। ओकर जो बेटा राजू। राजू, ओ my God, Raju. है ना? हाँ। कोई भी सुनसान इलाका में पहुंचाबे। अच्छा। है ना? या। या गली खोर में पहुंचाबे। या, या। नदी नाला में पहुंचाबे। या। पकड़बे कॉलर, निकालबे तलवार और गोदा गोदा काट के ओ नहर सामने ना, वहां फेंक के आना है कोतवाल। कोतवाल, ओए। रजिस्ट्री में जाबो बेटा। मैं सोच ले लेंव दादा, वहां नानचुन काम हे कथे, नानचुन देखत हस। सटा सट माटा। एक तो मैं अर्धक शासकीय कर्मचारी, ले देख मोर बाल गोपाल ला पालत पोसत। मैं कोई मर्डर करे हूँ, सुबेरे जुआर हमर दाई महतारी मन जही देखही, आई हमर गांव मर्डर होगे, मर्डर होगे, मर्डर होगे। अबे गांव के सियान को एक फोन लगाही, हेलो, हमारे गांव में मर्डर हो गया। कहाँ फोन लगाही? थाना, गुरूर थाना। अउ थाना वाले मन मोर बर धर के लाही खाना, पराठा में घी चुपर के। किसने किया, किसने किया? अरे वही तो है हमारे गांव का टेटकू कोटवार ये दे। घुमा फिरा के बात मोरे डहन ही दाई। एक तो मोर घर में मैं एके झक कमइया, मैं कोई वो थाना मोइले हूँ, नहीं हे ठिकाना दाई। मोर डइकी लइका मन बारा लुलुक हो जाही दादा। ए दाऊ जी, ओए। मोला नी उसरत हे गा। कहाँ जाहूँ कथस रे? मैं काली वहाँ बड़े दाई घर के भारा बांधे जाहूँ घर। क्या बोले? उसका काम जरूरी है, हाँ। मेरा काम जरूरी नहीं है। हाँ। निकल जाओ यहाँ से। ये ज्यादा बात नहीं करना। क्या कर लोगे रे? तोर दम हे, तोर दम हे तो एक बार मार के दिखा। ये ले। अउ टूच ले मार, टूच ले। तोर दम हे, अपन ढंग के मार के दिखा। ये ले। अंते तंते जगह के मारथस। तोर दम हे, लहू रगड़ के आ, ये ले। हाँ, युवा ग्रुप से श्रीमान अध्यक्ष महोदय, श्रीमान कैलाश बाले जी, श्रीमान अर्जुन, श्रीमान महेंद्र जी, श्रीमान प्रदीप, प्रशांत और श्रीमान अनीस कुर्रे जी, आप सभी की तरफ से हमारे पार्टी को सादर 50 रुपए का पुरस्कार। मोर मयारू बेटा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी भाटागांव सिकोसा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और आपने फरमाइश किया है, क्षमा चाहेंगे, अगर समय बनता है तो कहीं पे आपका फरमाइश पूरा करने का हम प्रयास करेंगे। हे भगवान, मोर बाबूजी बोलत रहिस हे कि राजू ल जान से मरवा दूं करके। मोर बाबूजी राजू ल ढूंढे, तो ओकर से पहली मैं ढूंढ लेथों। कहाँ हस राजू? आजा राजू, आजा जी। कोन बैरी मोला बिलमाए रे, जादू तैं हा चलाए रे। कोन बैरी मोला बिलमाए रे, जादू तैं हा चलाए रे। अब के अवैया, अब ले नइ आए, कोन गाही माया रे। राजा रे, तैं मोर मन के मीत, राजा रे, तैं मोर मन के मीत, राजा। उदास लगथे राधा, ए उदासी के कारण काय राधा? ये चेहरा के उदासी के कारण जानना चाहथस? हाँ। आज तक तो मोर प्यार ला बस्ती मोहल्ला वाला मन जानत रहिसे। आज तो घर में माँ बाबू भी जान डरे राजू। बाबू जी तोला जान से मरवाए बर गुंडा लगाए राजू। अगर तोला कुछ होगे, तो मैं एक पल भी जिंदा नहीं रह सकूं यार। राधा। हाँ राजू। का तोर बाबूजी मोला जान से मरवाए बर गुंडा लगा हे? हाँ जी। राधा, अगर मोर मौत ह तोर बाबूजी के हाथ में हे, तोला तो भगवान भी नहीं टाल सके राधा। राधा, एला तो कथे राधा, अरे जाको राखे साइयां, मार सके ना कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। राधा। हाँ राजू। चल राधा, तोर बाबूजी के यहाँ आए के पहिली हमन कहीं दूर चले जथन राधा। हाँ जी। चल राधा। चलो तो गांव डहन का हाल चाल सब बने बने वो? यहाँ टिटरो मन तो पूरा भागे के प्लानिंग जमा रहे दादा, पर अभी ये गांव टेटकू जियत हे, हमें रहत में कोई भाग सके, कोई उड़ा सके। अरे जाने वाले हो, कहाँ जात हो? कोतवाल कका। हाँ। हमन कहीं दूर चले जाथन कोतवाल कका। दूर जात हो धुन दूर जात हो रे? तेरे कहे दूर जाने वाले। यहाँ देखा तो यहाँ भगवान के सब आजकल के लोग लइका मन लाज शरम ला बेच खा गे दाई हो। रहत गांव सियान खड़े हे, ते हाथ ला धरो नहीं धरो, चमचम चमचम करत। अरे हाथ ला छोड़ मोर दादा। कोतवाल कका, ए हमर अमर प्रेम के अटूट बंधन हे कोतवाल कका। फेविक्विक के जोड़े का? छोड़ ला। तेरे कहे के अमर प्रेम के अटूट बंधन वाले। अब ये, एला देख गिज गिज ही ला, मुच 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 हंसत देखा बात। हैं? लाज शरम ला बेच खा गे। कैसे बुलबुल निकाला तेला देख, बरबट्टी नार बरोबर। भगवान के सब। ए बाबू। हाँ कका। तल मैं तोला पूछथों बेटा, तल भगा कति दुरिहा चलहू कथों रे? कोतवाल कका। हाँ? ए दुनिया तो बहुत बड़े हे कोतवाल कका। अच्छा। कोनो कर भी जाके अपन जीवन यापन कर सकथन गा। ले देखत हस। ए मन घर के जीव ह बन में दिल जात, चल देख। बाबू रे, बहिरी में कतका दुख अउ तकलीफ होथे नी, ते वो बहिरी में खड़ा तेला पूछ। इहाँ आलू केरा खात हो तो नहीं पचत होही, उहाँ चरोटा भाजी नहीं मिले। हैं? का काम कर सकते रे बहिरी में, का काम करबे? हैं? इहाँ कांदी लुए के छोड़ कहीं काम करे, आज ले कहीं काम करत देखे नहीं टूरा ला। कांदी लू लू के, कांदी लू लू के सोना चांदी पहिनत हे रोगहा। का काम करे? मिस्त्री काम करे कहूँ रे? बहिरी मिस्त्री काम के छोड़ कहीं काम मिलथे का? मसाला बना खसर खसर। समझ गए? मसाला बना रथे। ते का मसाला बनाबे? ते माखुर बनाबे? हैं? 80-90 चंबे चल, रगड़ के खैनी मुंह में डाल। वही वाला सीखे हो, पिक्चर देख देख के। अरे बाबू रे, बहिरी भारी दुख हे बेटा। हमला पूछ, हमला। हम तोर काकी संग खाए कमाए ल गे रहेन बम्बई। बम्बई में इतना दुख, इतना दुख बेटा, रांधे बर लकड़ी नहीं, जलाए बर चौर नहीं। अउ ए मन वहाँ घर के जिल बन में चल देख बाबू रे, पहली हम साइकिल में जान, साइकिल में बम्बई। अब मोला साइकिल चलाना नहीं आय, तोर काकी चघा के लेगे रिहिस मोला। समझे? कहाँ तुमन दर दर के ठोकर खात रहो बेटा। ए टुरी को कर दाई दल में आज नहीं मैं काली मना लूँ। चल मोर घर में चल बेटा, चल, चल। वाह कोतवाल कका, ते तो अच्छा कहत हस गा। ते हमन ला अपन घर में चल लेके जबे, अउ राधा के बाबूजी ले फोन लगा के बुला लेबे, अउ मोला जान सहित मरवा देबे कोतवाल कका। ले देखा था, भलाई जमाना नहीं हे दाई, भलाई जमाना च नहीं गाँव। ओ टुरी के ददा ल फोन करके बुलाबे, अउ मोला जान सहित मरवा देबे कथे। तोला मरवाए के रहितिस रे बेटा, अभी 10 एकड़ मोर नाव हो जातिस। फोन करके बुलाबे, फोन करके बुलाबे, फोन में बैलेंस नहीं हे, तोर थोथना ल बुलाबे। मैं तुंहर मन के नाम लेके मैं अनबैलेंस हो गेंव। मिस कॉल बर पैसा नहीं हे, मोर शेयर चैट चलत नहीं। चल रे बाबू, चल, चल बेटा, चल। सिरतोन कहत हस कोतवाल कका? वाह, अब तुंहर गांव बाड़ी कुकुर हे वो, ओकर पूछी ल धर के कसम खाहूं, तभे पूरा पतियाही। अउ चल रे सिरतोन कहत हस, चला, आ जा बेटा। आजा, आजा, तू प्यार मेरा, तौबा, तौबा, यहाँ, यहाँ। आजा, आजा, तू प्यार मेरा, तौबा, तौबा, ए, ई अरे बेटा, मोर नानचुन छिटका कुरिया घर, अउ ए मोर नानचुन रंधनी कुरिया। ए दिही, ए बरनी देखा, ए दे बरनी ला। ए बरनी में पोंगा बरही। अउ ए दे बरनी में अदौरी बरी, अउ ए बड़े बरनी में भूंजी। कोई तुमन ला भूख प्यास लाग जही बेटा, मार पोंगा बरी अउ भूंजी रांधहूं, बड़ मिठाथे कथे रे। ले तुमन घर में आराम करो बेटा। ए दे अभी का करबे, धान ल बेचे हों, बड़ दिन देखत, टीवी ल देखत नहीं, मोर टीवी ला। नहीं, 50 इंच वाला हरे। टीवी ल चालू कर ले, बटन ल चपक दो, ओकर हे बटन हो गए। टीवी ल चालू कर ले, मस्त मोटू पतलू देखो, मैं एक कन पार के आत। कोतवाल कका, हाँ? पारे बर पारबे गा, लेकिन चार ठो पारबे, हाँ? ताकि दो ठो राधा खा सके, दो ठो मैं खा सकूं। ये दादा, त तुहरे दोनों के बर कार पारहूं रे। ए बिचारी बिचारा मन रात भर टुकुर टुकुर देखत हे। इकरो मन के आमलेट के पुरतन नी पार दूं। अरे हांका पारे ल जात हंव मोर दादा। तब वइसने नी कतेस गा? नहीं, यहाँ जब गोरसी रखबे। तेरे कहे मुल्लू पत्थर भगवान। चल वो दाई हो, शक्कर ले बर मैं दुकान गे रहेंव बहिनी। दुकान वाला कथे, "शक्कर आज रख दीदी," कथे वो। अब मोर बेटी राधा देखत होही, कइसे मार माती के शक्कर लेके नइ आथे कहिके दाई हो। अरे राधा, ये राधा, ते कहाँ चल देस बेटी? ते आ जा राधा, ते आ जा मोर बेटी। अरे कहाँ गे? मार राधा राधा चिल्लात हस। कहाँ गे राधा? राधा के बाबू। हाँ। शक्कर ले बर मैं दुकान में गे रहेंव राधा। ते शक्कर ले बर दुकान गे रहे? हाँ। हाँ। उहाँ के आत ले राधा ये घर में नइ हे राधा के बाबू। राधा घर में नहीं है? अरे ये बात अही बोल के गे रहेंव ना कि मोर आत ले राधा घर से बाहर जा जाएगी। अब बोल, अब तेरा क्या करे कालिया? जी तो चाहथे टंगिया ला के ना, अरे गोदा गोदा कर दे हरामखोर। राधा के बाबू। हाँ बोल। का होही? वो दुष्टिन पापनिन हा। हाँ। हमर घर दुआर ला छोड़ के निकल गे हा। हाँ। ओकर बर हमन जीवन भर नइ पछतान राधा के बाबू। बाद में कोई राधा राधा कोई नाम लिया ना, तब उस सब लोगों को समझे। नइ पछतान, नइ पछतान, जीवन भर नइ पछतान वो। ए दाऊ जी, काय घर में भदाभद बात थे? नया टीवी ले हन जी। मैं कहत रहेंव, हमन दोनों के दोनों पंथी नाचत का रे। नया टीवी ले हन, गुंडा मन मार दिस हीरो मन ला। हाँ, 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 हाँ। ए दाऊ जी, ओए। अउ कइसे घर ह बिल्कुल सुन्ना सुन्ना लागथे? सब कोई टीवी देखत हे तो। अइसे का? रा दवइन से काम हे। ए दवइन। अई कोतवाल। कस वो? हाँ। आन दिन तुँहर घर में आंव, त ओ राधा टूरी चकचिक चकचिक ओती जाय, बकबिक बकबिक एती जाय। ओ टूरी नइ दिखे मोला, राधा नइ हे का वो? मोर बेटी राधा के बात ला ते करथस कोतवाल। हाँ। आई? हाँ। मोर घर का चीज के कमी हे? का चीज के कमी दादा तुँहर घर? एक झन बेटी। हाँ। जिहाँ जाहूँ कथे, हाँ। उहाँ भेज देथों। अच्छा, हाँ। मोर बेटी 1000 मांगथे, हाँ। मैं 5000 देथों। बने, बने। आज खाही त उहीच अउ काली खाही त उहीच। अच्छा, अब मैं चुकुल में जाऊँ का? तोरहू ला दूहूँ गा। अच्छा, अच्छा। जब सियान हो जाहूँ, सेवा करबे, हाँ। 1 एकड़ खेत मैं तोला दूहूँ। अइसे? कोतवाल, हाँ, हाँ। मोर बेटी कहाँ गे हे? कहाँ गे हे? तेला मैं तोला बताहूँ तभे ते जानबे। अच्छा। मोर बड़े भाई फोन कर दिस। जमर तलिया? जमर तलिया, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। कथे दीदी, हाँ। आ ना वो कथे। अरे काबर हो? काबर भाई केहेंव। हाँ। दू ठन भैंसी जमन दे हे। या, ले तो। तब? हाँ। खवइया नइ हे, प्यास के खुजरी दूध के। हाँ, हाँ। मैं कथों भाई, हाँ। महूँ ला जादा सहे नहीं। हाँ। ठंडा बढ़ गे हे। सही बात हे। त भांटो ल भेज दे ना कथे। हाँ। तोर भांटो ला तव नइ सहे। हाँ। बादी शरीर के। एक गिलास कोई दूध ला पी दिही ना, बिहान दिन अस्पताल लेगे लाग जाथे। भई गे। हाँ। तोर भांची राधा दूध म ही सहिथे भाई। हाँ। मैं तोर भांची राधा ल भेजत हूँ। हाँ। 8 दिन, 15 दिन ते राख लेबे। हाँ। दूध म ही खवा देबे, प्यास खवा देबे, खुजरी दूध ला तो लोटा लोटा पिया देबे। गे हे। मर गे रे। मोर भाई घर गे हे। सुने हो गा भैया, भगवान कसम माई लोगन मन कर बड़ दिमाग हे जी। एकर टूरी वहा अपन ममा घर गे पेउस खाए ला। अइसे मोटा कही 10 चकिया म जोर के लान लगी तइसे लान। ए मोला कहीं नइ आत होही कहात होही। टेटकू के 36 आँखी हे। अवाव। आई काय कोतवाल? ते मोला कहीं नइ आत होही कहा का बात ला? मैं तोर घर के सारी हालचाल जानथों। आई। ओ तुंहर घर के टूरी। आई। राधा। अउ वो भैरी डोकरी के टूरा राजू। आई। दोनों के दोनों उड़ा, उलुलुलुला, उलुलुलु पा। जा, जा, को हम मार डाबे। एमन दोनों के प्लानिंग जमा हे। टेटकू कोटवार के मुंह दबा के मारना हे अउ कोठा म गड्ढा खान के पाटना हे कहिके। अलकरहा चम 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 मुंह दबाथे दाई। राधा बाबू। हाँ। आज हमर घर के बात ला ए कोतवाल घलो जान डरे हवे। जान डरे। ये कोतवाल ला, हाँ, मैं कइसनो करके, हाँ, एला मैं मना लेथों राधा बाबू। अरे, कोतवाल ला बना लेथों कथे का हो? रे, बात ला बना लूं कहिथे। महूं कहाथों मोरो किस्मत चमक गे रे कहिके गाँव के। कोतवाल। ओए। आज त मोर घर के बात ला जान डरिस। हाँ। पर कथे कोतवाल। का कथे? बड़े घर के इज्जत हा। इज्जत हा। बड़े बड़े होथे कोतवाल। बड़े बड़े। अउ सोटे घर के इज्जत हा। हाँ। सोटे सोटे होथे कोतवाल। अच्छा। ए बात ला। हाँ। ते छुपा देबे। छुपा दूं। दबा देबे। दबा दूं। मैं तोला। हाँ। नगद, हाँ, 50,000 रुपये दूं कोतवाल। अरे राम रे, सुने वो दाई हो, बड़े घर की इज्जत यहाँ चाकर चाकर, अउ गरीब घर की इज्जत ये, ये। ए बात ला दबा देबे, छुपा देबे, 50,000 रुपया। मैं वइसन दबाने वाला कोतवाल नो, मैं छोड़ने वाला कोतवाल हूँ, हाँ। अब आओ। आई काय कोतवाल? वो तुंहर पैसा कौड़ी रहन दे दाई, मोला दूसरा घर के अनपचक धर लेथे, सूट नहीं करे। मैं तुंहर घर के बात ला गांव म हांका पार के बताहूं मैं। अउ मोर बात ला मानहू ना, तुंहर घर के इज्जत घरे म रहि जाही। का बात हे कोतवाल? मैं अइसे कहत रहूं। हाँ। अब लइका मन जइसन गलती करिस, कर डरिस, अलवा जलवा ओकर जयमाला बिहाव निपटा डारो कथों। ते तो बनेच बात ला कहत हस कोतवाल। हाँ। एक काम ते करना, हाँ। लइका मन ला जा खोज के चले आनबे। हाँ। अउ मैं तो रात ले, हाँ, सुंदर अकन ले घर में, हाँ, व्यवस्था पानी बना के रखिहूं। हाँ, ले ठीक हे, बने व्यवस्था करबे। ये राजू, ए राधा। तैं बिलासपुरी अस। ए राजू, ए राधा। वाह, कहाँ गे रहे बेटा, बड़ चिल्लात हो रे। अच्छा हाँ, मैं जान डरे हूँ। ए टूरी सलवार सूट में भगा के आय रहिस हे, तेकर बर वह घाघरा चोली ले ल गे रहे हो का रे? अरे राम रे, टूरी चकबिक चकबिक दिखत गा। ओहो। ए राजू, चल बेटा, ए टूरी को कर दाई मन मान गे बेटा। चल तोर घर डहन बुलात हे, चल आ रे। आ रे बेटा, तोर भाग फरिया गे रे, तोर किस्मत जाग गे रे बाबू बेटा। आ रे, तोर किस्मत ऊंचा हे यार। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो सीता मैया की जय। हे राजा राम चश्मा वाले, हे सीता मैया बुलबुल वाली, कलयुग के, कलयुग के हे। तुंहर 14 बरस के बनवास खतम हो गे हे। चलो अयोध्यापुरी लौट चलथन। तुमन ला देखे बर दशरथ के अबक तबक परान छुटइया हे। ए हाँ, आगे चल बहुरी रघुराई, बाजे लक्ष्मण की रघुराई, बाजे लक्ष्मण की रघुराई, बाजे लक्ष्मण की रघुराई, बाजे लक्ष्मण की रघुराई। ए लंकेश, निकल बाहर। चुप रह। यहाँ तो रावण आ गे दाई, अभी तोर पाठ नहीं आ रहिस। ओ दे लइका मन आ गे। ये दवाई? आई का राधा बाबू? लइका आ गे वो। हाँ। लइका आ गे? त ते काबर ठंडा ठंडा म निकलथे वो? गोड़ हाथ में मोजा वोजा घला नहीं। अरे कान नाक में पोनी ओनी ल कोन मर जाही का ए जी? अरे। ए दाऊ जी, अउ नारियल ल मैं सुक्खा लहूं, गिल्ला लहूं? तू को ए दाई ल बोल रहा हूँ, सोंठ गुड़ बनाबे दाई। अरे। अच्छा, अउ सुन ना, सट्ठी में वीडियो कराबो, वीडियो। वाह रे। हैं? मैं ये लइका के बात करत हूँ। अरे, मैं कहा रहे हूँ, दवाई के का जगह ना दे का रे? राधा, ए हार ला बेटी, राजू के गला में डाल दे राधा। आवाज से अपन पति स्वीकार कर ले मोर बेटी। राजू, ए हार ला बेटा, राधा के गला में डाल दे गा। आवाज से अपन पत्नी स्वीकार कर ले मोर बेटा। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था, तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था, तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था, तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था, तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। राधा के बाबू, राधा के माँ। आज हमर घर दुआर हा कतेक सुंदर मड़ई मेला बरोबर लागत हवे। एकदम खुशी के माहौल लगत हे वो। मोर बेटी राधा ला मैं देखथंव ना राधा के बाबू, हाँ। ते राधा चरे वो। अउ दमांद राजू ला मैं देखथंव ना राधा के बाबू, हाँ। ते साक्षात भगवान कृष्ण कन्हैया हरे वो। हाँ दाई हो, इकर बेटी राधा ते एकदम राधा च हो गौ की। अउ इकर दमांद साक्षात कृष्ण, अउ मैं सुदामा। सुदामा। सुदामा वाले। अउ ये रोगहा कंस हे। कंस। मोर रही रही के मारथे। ए दाऊ जी, ओए। तोला वही दिन के बात याद हे? कते दिन के? तुंहर घर लड़की देखे ला आए रहिसे। हाँ, याद हे, कोतवाल याद हे। कतिक सुंदर लइका रहिसे। हाँ। 10 एकड़ के जोतनदार हे, एके झक लइका। सही बात हे गा। लेकिन तोला कतना घमंड रहिस दाऊ जी? मोला बहुत ज्यादा घमंड रहिस कोतवाल। मैं 50 एकड़ का जोतनदार, 100 एकड़ वाला आएगा तही मेरे लड़की दूंगा। सही बात हे गा। दाऊ जी, इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए। घमंड नहीं करना चाहिए। घमंड के घर खाली कथे। खाली। समय हो तो बलवान। बलवान। बड़े बड़े आदमी समय जो है चुको देथे। आज देखत हस, जेला ते सपना में नहीं सोचे रहे, तिही आगू हो। नहीं सोचे रहो कोतवाल। कोई माँ बाप अपन लोग लइका मन के बारे में अइसन सपना में नहीं सोचे रहे। सही बात हे गा। हर माँ बाप सोचथे कि अपन लोग लइका के बढ़िया धूमधाम से बर बिहाव करबो कही। करबो। लेकिन कैसे करबे? हाँ। ब्रह्मा ने लिख दिया सती राज का अंश, राई घटे न तिल बढ़े, रहे रे जीव निसंग। अरे इकर मन के जीव जोड़ी ला ब्रह्मा जी ऊपर डहर लिख दे हे। ये हम कुछ टारने वाला। है ना भाई? ले कैसे करबे दाऊ जी? है ना? अब लइका मन जइसन गलती करिस, कर डरिस। कर डरिस। अलवा जलवा बर बिहाव हो गे। हाँ। सुंदर खाए कमाए मजा करे रे भाई। हाँ। अउ देखो, हाँ। अब बिहाव होय हे, तहु मन तो निच्चट कंजूस आदमी ताव। कैसे? बिकट बोलथो तहु तो। कैसे बताबे का? अरे दादा, हाँ। लइका मन के बर बिहाव होय हे, घर में पूजा पाठ ला करवा लूं बस होगा। तो करवाबो भाई। है ना? हाँ। पूजा करवाना जरूरी है। हाँ। घर में जब तक शंख नहीं बाजही त घर ह शुद्ध नहीं बोले। अच्छा। समझे? शंख जरूरी है ना? हाँ। ओकर बिना कैसे पूजा? पू, ऐसे गीत कहाँ? त समझ जते हैं। ए राजू, शंख बजाबे बने। अउ नहीं आही त मोला बुला ले, मैं बताहूँ तोला। अरे पूजा ठउर में शंख रखे के, घरो घर रथे रामायण पोथी, गीता, भागवत, ओकर बगल में शंख रथे। तो हर घर बिल्कुल शंख बजाना चाहिए। अउ नहीं बाजी त? माढ़े माढ़े जीव पर जाथे। मर जाबे बेटा। ले त मैं जात हूँ। अब एला देख, एला, एला। एला देख तो रोना ल पारा, या फुसुर फुसुर सुते ला हस। बर हो गे, बिहाव हो गे, त सट्ठी बर भात खाबे। चल तो रोना ल पारा थोड़ा। तोला धर के मुरकेटिहा उड़ा। राधा के बाबू। राधा के माँ। इही ला कथे राधा के बाबू। का कथे वो? सुमत में बड़े बड़े चीज ह बन जथे, अउ विमत में बड़े बड़े चीज ह बिगड़ जथे। राधा के माँ। सुमति में सबके बनथे। बनथे। अउ बाबू, अउ जाथे का बिगाड़ ओ मन के बनत ला बिगाड़े का। जाथे का बिगाड़ ओ मन के बनत ला बिगाड़े का। सुमत मा सबके बनथे, सुमत मा सबके बनथे, सुमत मा तुझाथे ना। जाथे का बिगाड़ ओ मन के बनत ला बिगाड़े का। जाथे का बिगाड़ ओ मन के बनत ला बिगाड़े का।